नमस्ते, मेरा नाम साहिल वर्मा है। मैं वॉइस ऑफ डोगरा टीम दी तरफ तो अज्ज तुसें बहुत ही स्पेशल मेहमान कन्नै मिलाने जा रहा है, जो कि साढ़ी डुग्गर धरती आस्तै बहुत ही गर्व दी गल्ल है कि अज्ज भी ओह् साढ़े अंदर प्रेजेंट है और उं'दे कन्नै बैठियै बहुत सारी गल्लां करगे। अज्ज महाराजा गुलाब सिंह जी दा बर्थडे बी है और एक्सेशन डे बी आने आह्ला है इस महीने दे अंदर। तो ऐसी बहुत सारी घटनाएं और एक्सपीरियंसेस और लाइफ स्टोरीज, उं'दे बारे च गल्ल करगे। ते कोशिश इ'यो करगे कि इस इंटरव्यू गी अस डोगरी च ही रखचै, ताकि एक अच्छा आर्काइव बन सके और तुस सारें आस्तै इक बहुत ही अच्छा एक्सपीरियंस होए। ते अज्ज मैं तुसेंगी मिलाने आह्ला ऐ अपने जम्मू दे बहुत ही प्रसिद्ध नरसिंह देव जम्वाल जी सर कन्नै, जो कि 2019 च पद्म श्री बी हे। ते आओ चलिए उं'दे कन्नै गल्लबात करचै ते अग्गें बढ़ाचै इस सिलसिले। नरसिंह देव जम्वाल जी दा जन्म भलवाल जम्मू दे छोटे जेह् ग्रां च 28 फरवरी 1931 च होआ। जैसे कि तुसें दिक्खी पा रहे हो कि उन्होंने एमए डोगरी और प्री पीएचडी और मैट्रिक उन्होंने 1945 पंजाब, जो कि उस टाइम लाहौर बोलदे हे उसी, उद्धर हे। और ओह्दे बाद इन्होंने बहुत डिफरेंट डिफरेंट चीज़ें च अपना नाम रोशन कीता और कन्नै कन्नै जम्मू दा बी नाम बहुत अग्गें रोशन कीता। ते 2019 च इ'नेंगी पद्म श्री कन्नै बी सम्मानित कीता गेआ हा राष्ट्रपति रामनाथ कोविंद हुंदे कन्नै। एह् इं'दा पद्म श्री मैडल ऐ। ते आओ अज्ज इं'दे कन्नै गल्लबात करचै। नमस्ते नरसिंह देव जी। तुं'दा बहुत बहुत सब तों पैह्ले धन्यवाद, तुसें असेंगी थोह्ड़ा टाइम दित्ता और अस थोह्ड़ा तुं'दे कन्नै बैठियै थोह्ड़ी गल्लबात कर सकचै तुं'दी लाइफ दे बारे च और क्या तुं'दे एक्सपीरियंसेस हे और अज्ज दी यंग जनरेशन गी क्या तुं'दे जैसे इक महान आदमी जिन्होंने इन्ना कंट्रीब्यूट कीता जम्मू दे आस्तै, ते ओह् क्या एक्सपीरियंसेस और क्या तुस अज्ज दी यंगस्टर्स गी फीडबैक देगे, ओह् बी अस गल्ल करगे। ते सब तों पैह्ले अज्ज जि'यां महाराजा गुलाब सिंह जी दा बर्थडे ऐ, ते मैं उद्धरों शुरू करगा कि मैं थोह्ड़ा तुं'दे बारे च पढ़ेआ कि तुस प्रिजनर ऑफ वॉर बी रेह् दे ओ, तुसें बैटल ऑफ गढ़ी लड़ी ऐ। ते उद्धरों शुरू करने आं, क्योंकि महाराजा गुलाब सिंह इक ऐसे वॉरियर हे जिन्होंने साढ़ी बाउंड्रीज जोरावर सिंह जम्वाल जी कन्नै मिलियै किन्नी दूर दूर तक पहुंचाइयां। ते तुस थोह्ड़ा सांझा करो ओह् एक्सपीरियंस कि ओह् बैटल ऑफ गढ़ी दा क्या एक्सपीरियंस हा और तुसें जिसलै जाट राइफल ज्वाइन कीती ते ओह् तुं'दे केह् एक्सपीरियंसेस हे और तुस प्रिजनर ऑफ वॉर बी रेह् दे ओ 2 साल पाकिस्तान, ते दस्सो। वर्मा जी, में बैटल ऑफ गढ़ी दे बारे च अगर गल्ल करूं, तो इत्थूं शुरू करूं कि एक्चुअली मेरी पलटन फर्स्ट जैक पुंछ थी। में पुंछ दा कमीशन वास्तै श्रीनगर गेआ और साढ़ी 22 जां 23 तरीक साढ़ी महाराज साहब दे कन्नै फाइनल इंटरव्यू थी फॉर कमीशन। लेकिन जिसलै अस श्रीनगर पुज्जे ते दूसरे दिन पता लग्गा कि मुजफ्फराबाद गड़बड़ होई गेई ऐ, शायद कबायली हमला या कुछ इस किस्म दियां न्यूज़ थियां, कोई परफेक्ट नहीं था, लेकिन एह् था कि कुछ गड़बड़ होई ऐ, जिसदी वजह कन्नै श्रीनगर च काफ़ी हलचल थी। और फाइनली 22 तरीक शाम बेल्लै ब्रिगेडियर राजेंद्र सिंह साहब कन्नै इक कंटिंजेंट कोई 80-85 दे करीब जेह्ड़े उत्थें कट्ठे होई सके, उ'नेंगी वैपन्स बगैरा अपने जो बी थे ओह् देइयै ते असेंगी मुजफ्फराबाद वास्तै मार्च कीता गेआ। में उस कंटिंजेंट कन्नै शामिल था, क्योंकि मेरी इक कंपनी उत्थें गै थी श्रीनगर, और कैप्टन प्रीत सिंह थे उसदे इंचार्ज। तो कैप्टन प्रीत सिंह साहब कन्नै, क्योंकि मेरी कंपनी थी, इस वास्तै में अपनी कंपनी कन्नै गै, मेरी कंपनी दे कोई 50 दे करीब आदमी ओह्दे च शामिल थे। 80-85 दी जेह्ड़ी ओह् कंटिंजेंट थी ब्रिगेड दा। तो रातीं बारिश थी, मौसम भी अजीब था, थोड़ी ठंड बी होआ करदी थी। 21-22 अक्तूबर, अज्ज दे गै दिनें दी गल्ल ऐ, 22 अक्तूबर गी असें मार्च कीता। रातीं अस उड़ी पुज्जे। इस दौरान असेंगी रस्ते च जनरल कटोच, ओह् पुंछ दी तरफ दा श्रीनगर आवा करदे थे, बरस्ता उड़ी। तो ओह् मिले, लेकिन उ'नें बी कोई खास इंफॉर्मेशन कोई पक्की नेईं थी, और ना गै पक्की इंफॉर्मेशन श्रीनगर बी थी। असें एह् था कि अस मुजफ्फराबाद जा करने आं। तो उड़ी दे बाद जिसलै असें सवेरे 23 तरीक मार्च कीता ऐ, तो कोई थोह्ड़ी गै अग्गें गे, उड़ी कोला अग्गें चनारी औंदी ऐ, फिर गढ़ी और ओह्दे बाद मुजफ्फराबाद ऐ। लेकिन अस चनारी गै अजें पुज्जे, ते उत्थूं दा कोई 5-10 टांगे, उं'दे च कोई रिफ्यूजी बैठे दे, और उ'नेंगी रस्ते च लोकल्स ने ओह् टांगे रोकियै ते उ'नें लुट्ट मार शुरू करी दित्ती दी थी। तो उत्थें असेंगी रुकना पेआ, उत्थें फायरिंग बी होई, इक दो मारे बी गे, बाकी ओह् नस्सी नुस्सी गे, क्योंकि लोकल गै थे। उं'दे कोला एक्चुअली असेंगी पता लग्गा कि मुजफ्फराबाद ते फॉल होई चुके दा ऐ, मुजफ्फराबाद कक्ख बी निं ऐ। ते हून एड्डा बड्डा हमला ऐ और उ'नें सारा मुजफ्फराबाद लुट्टेआ शुट्टेआ जां जो उ'ऐ, अस मुश्कल कन्नै जान बचाइयै निकले आं। ते ओह्दे बाद फिर असें नेचुरली अपना ओह् बदलना पेआ सारा ब्रिगेडियर साहब ने। फिर अग्गें जेह्ड़ा मार्च कीता, ओह् बाकायदा आर्मी दी जेह्ड़ी स्ट्रैटजी होंदी ऐ, उसदे मताबक कीता। तो जिसलै अस गढ़ी पुज्जे, तो गढ़ी कोला अजें थोह्ड़े पिच्छें गै थे, ते ओह् कबायली जेह्ड़े थे, ओह् गढ़ी एंटर करी चुके दे थे टाउन च। और गढ़ी टाउन गी उ'नें अग्ग शग्ग लाइयै, ओह् लुट्टी शुट्टी ओह् करा करदे जां केह् करा करदे थे। नेचुरली अस उत्थें रुकी गे। उत्थें गै प्लान कीती कि हून इ'नेंगी कैसे रोकेआ जाई सकदा ऐ। ओह्दे कन्नै फिर प्लानिंग दे कन्नै गै त्रै फॉर्मेशंस बनियां। इक फ्रंट प्लाटून रक्खी, जेह्ड़ी मोड़ दे उप्पर, भई, टर्न दे उप्पर, रोड दे उप्पर, अगर जिसलै बी उं'दी गड्डियां औंदियां ते ओह्दे उप्पर फायर करगे, तो नेचुरली ब्लॉकेड होई जाग। और ओल्लै एह्कड़ियां सड़कां बी नेईं थियां, 2 लेन, 4 लेन, ओह् इक सड़क थी कुल, इक गड्डी, ओह् बी छोटी गड्डियां, 20-25 सोआरियां आह्लियां। तो ओह्दे च, फ्रंट च जेह्ड़ी, ओह् चूंकि मैक्सिमम नफरी साढ़ी गै ही फर्स्ट जैक दी, तो इक प्लाटून, मतलब 20-22 आदमी, 25, कैप्टन प्रीत सिंह दे कन्नै उस मोड़ दे उप्पर लगाई दित्ते गे। ते दूई च 20-25 जेह्ड़े बचे दे थे, ओह् सूबेदार दुनी चंद थे साढ़े, ओह् उं'दी कन्नै, ओह् उं'दी कवरिंग दे उप्पर लगाई दित्ते गे। तो ओह्दे बाद पिच्छें हैडक्वार्टर च ब्रिगेडियर साहब बी आपूं ते बाकी जेह्ड़े कोई 20-25 बचे, मतलब त्रै पार्टीज होई गेइयां, फ्रंट, सैंटर ते रियर। फ्रंट च उ'नें उस थ्रस्ट गी रोकना था, तो उं'दे कोल मैक्सिमम वैपन जेह्ड़ा था, ओह् Bren, LMG, light machine gun, बस एह्दे कोला उप्पर ते कोई वैपन होंदा गै निं। आर्मी, मतलब बटालियन च जेह्ड़ी 3 इंच मार्टर जां MMG जां हैवी वैपन च जेह्ड़े न, ओह् बटालियन च निं थे उ'नें दिनें। तो ओह्दे बाद असें अपनी अपनी पोजीशन लेई लेई। लक्कीली साढ़े कोल टाइम मिली गेआ। चिनारी दी बजह कन्नै असेंगी इंफॉर्मेशन थी। जिसलै गढ़ी असें फकोंदी दिक्खी ते we were ready to face them। लेकिन एह् पता नेईं था कि ओह् हमला जेह्ड़ा ऐ, 5-6 हजार दा ऐ ते अस कुल 50 आदमी, इ'यां 80 ते 80 बी 80, त्र'ऊं ओह्दे च तकसीम होई गे। जिसलै ओह् उत्थूं दा हून अग्गें बधे न, ते उ'नें ते पता हा भई अग्गें कोई असेंगी ब्लाकेड है गै निं श्रीनगर तक, ओह् बड़े आराम कन्नै आवा दे थे। लेकिन जिसलै एलएमजी दा फायर होएआ, अगली गड्डी रुकी, टायर ब्रस्ट होए जां ड्राइवर मरेआ जां जो बी है, लेकिन गड्डी जिसलै रुकी ते पिच्छें सारा रुकी गेआ। हून गड्डी ते रुकी गेई, लेकिन ओह्दे च जि'नें लोकें उतरना ऐ, उ'नें ते पिच्छें उतरना ऐ। ओह् उं'दे मार च ते थे, लेकिन साढ़ी जेह्ड़ी पिछलियां प्लाटूनां हियां साढ़ी, लेकिन ओह् इतने ज्यादा थे कि उ'नें ब्लाक होंदे गै उ'नें फिर प्हाड़ी कवर करनी शुरू करी दित्ती। क्योंकि उ'नेंगी पैह्ली दफा एह् होएआ कि कु'न आई गेआ अग्गें। उसदी बजह कन्नै नुकसान ते उं'दा ज्यादा होएआ, एह्दे च ते कोई शक्क नेईं। लेकिन एह् ऐ कि साढ़े कोल ते कोई था, कैप्टन प्रीत सिंह जख्मी होए ते ओह् पिच्छें चली गे, उं'दे कन्नै जेह्ड़े दो चार आदमी थे, ओह् बी पिच्छें चली गे। ओह् ब्रिगेडियर साहब कन्नै जाई मिले, उ'नें सनाया, "महाराज, एह् हमला कोई छोटा निं ऐ, ओह् ते ज्हारें दी तदाद च न।" तो ब्रिगेडियर साहब ने पिच्छें किस किस्म दा प्लानिंग कीती, केह् कीता, ओह् ते असेंगी निं ना पता होई सकदा। अस ते अग्गें ते वैसे बी हायर रैंक्स च केह् फैसले होंदे न, ओह् छोटे आदमी गी फौज च पता निं होंदा। तो अस अपनी जगह बैठे दे थे। अगली प्लाटून दे उप्पर जिसलै थ्रस्ट होएआ, जेह्ड़े मारे गे, मारे गे, जेह्ड़े कैप्टन प्रीत सिंह हुंदे कन्नै पिच्छें चली गे, चली गे। ओह्दे बाद पूरा थ्रस्ट जेह्ड़ा ओह् साढ़ी प्लाटून पर आई गेआ, जेह्ड़ी कि कवरिंग फायर च। और उस प्लाटून च सूबेदार दुनी चंद थे। में ते उ'नेंगी गै क्रेडिट देंग कि वैसे बी ओह् 4 जैक च गै आए दे थे। 4 जैक सैकंड वर्ल्ड वार च बर्मा फ्रंट पर थी जैपनीज कन्नै। ओह् बाकायदा लड़ाई चा गै आए दे थे। ते बाद च जिसलै बापस आई गे ते चूंकि स्ट्रैंथ च थोह्ड़ा फर्क था, वार फ्रंट पर उं'दी इंडियन आर्मी दी तरफा स्ट्रैंथ थी, जिसलै इत्थें आए ते स्टेट दी तरफा स्ट्रैंथ थी, तो जेह्ड़े फालतू लोक थे, ओह् बाकी बटालियनें च तकसीम होए ते उस च कुछ सपाही ते सूबेदार दुनी चंद फर्स्ट जैक च आए दे थे। तो सूबेदार दुनी चंद दी अगुवाई च ओह् सारा थ्रस्ट फिर साढ़े पर आया। और ओह् थ्रस्ट इतना ज्यादा ते आया, जेह्ड़े कोई पैह्ली प्लाटून च दो चार पंज आदमी बचे दे हे, ओह् बी रिट्रीट करियै साढ़े तक गै पुज्जी गे। तो लेकिन ओह्दे बाद एह् कोई 1:30-2 बजे दे करीब साढ़ा उं'दे कन्नै एनकाउंटर चलेआ। राती? नेईं, दपैह्री। दपैह्री। दपैह्री, दिनें दपैह्री। तो ठीक ऐ, लेकिन हून बड़ी छोटी नेही, और उ'नें पूरी प्हाड़ी जिसलै कवर करी लेई, नुकसान उं'दा ठीक ऐ, बहुत ज्यादा होआ, क्योंकि इक ते ओह् ओपन टारगेट था, मतलब ऐ ओह् कोई बद्दी च जां कोई उं'दे च इस किस्म दा ओह् नेईं था। तो बाकायदा, इक ते उं'दा कद बी लंबा होंदा, दूए उ'नें उ'ऐ तंबे पाए दे, ऐचन जां बास्कट पाई दी, कुल्ला लग्गे दा। तो टारगेट ते अच्छा था और नफरी भी ज्यादा थी इस वास्तै, लेकिन अगर साढ़ा इक फायर होंदा जां 10 फायर होंदे न, उं'दे ते कट्ठे 100 फायर आवा दे न। तो उस थ्रस्ट गी कोई 1 घैंटा, 1.5 घैंटा ते रोकेआ, लेकिन घैंटे, 1.5 घैंटे दे बाद फिर सूबेदार साहब ने गै आखेआ, जिसलै साढ़ी कैजुअल्टी होन लगी पेई, ते क्योंकि ओपन था, कोई मोर्चाबंदी ते थी गै नहीं। फिर उ'नें आखेआ, भाई, ब्रिगेडियर साहब, एह् हवालदार थे साढ़े इक खजान सिंह, उ'नें आखेआ, भाई, ब्रिगेडियर साहब गी पुच्छो कि साढ़े हून असेंगी इत्थै रोकना उ'नें साढ़े आस्तै मुश्कल ऐ, तो साढ़े आस्तै केह् आर्डर ऐ? तो जिसलै खजान सिंह जान लगा, तो इ'यै हून इत्थें गै होंदा ऐ ईश्वर। ते में सूबेदार साहब कन्नै गै हा। ओह् आखन लगे, "बाबू, तूं बी एह्दे कन्नै चली जा, कल्ला आदमी ठीक निं होंदा, दो होगे ओ ते कम से कम इक दूए दा पता लग्गग ते असेंगी बी पता लग्गग।" अस जिसलै पिच्छें आए, जित्थूं असेंगी डिप्लाय कीते दा, उत्थें ना साढ़ियां गड्डियां थियां, ना ब्रिगेडियर साहब थे, ना कोई बंदा, ना बंदे दी जात। हून साढ़े आस्तै एह् परेशानी होई गेई, लेकिन एह् ऐ भई दो आदमी थे, भई हून अस श्रीनगर ते पुज्जी निं सकदे पैदल, बारामूला जां उड़ी बी निं पुज्जी सकदे। ते बापस होर ते कोई चारा निं। हून जिसलै अस बापस चले ते ओह् साढ़े सैंटर च उ'नें कवर करी लेदा। मतलब जिसलै अस थोह्ड़े नेह् अपनी प्लाटून दे कोल पुज्जन लगे ते साढ़े पर फायर होई गेआ। जिसलै फायर होई गेआ ते बिच्चें इक नाला था, ओह् सेफ्टी थी। उस नाले च असें थोह्ड़ा नेहा ओह् कैमोफ्लेज मिली गेआ, तो फायर कोला ते बची गे, लेकिन अस अपनी प्लाटून तक जाई निं सके। फिर असें उस्सै नाले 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 उप्पर प्हाड़ी दे उप्पर चढ़े, तो प्हाड़ी ते खैर बड़ी बड्डी प्हाड़ी थी। ओह् नागा पीर ओह् चलदा ऐ, ओह्दी इक साइड पर श्रीनगर ऐ, इक साइड पर पुंछ ऐ। तो सैंटरों प्हाड़ ऐ, और बर्फ थोह्ड़ी थोह्ड़ी पौन लगी पेदी, किश पैह्लें बी थी। अस उत्थें मिड वे बेहियै थोह्ड़ा नेहा टेकरे पर, उत्थुआं प्लाटून बी लब्भा करदी थी, ओह् बी सारे लब्भा करदे थे। अस उत्थें पत्थरै दी आड़ च बेहियै उ'नेंगी दिखदे रेह्। That platoon, उस प्लाटून ने शाम दे 6 बजे तक, जेह्ड़ा महाराज साहब दा आर्डर ब्रिगेडियर साहब गी गेआ लास्ट च, last man and the last bullet, ओह् सूबेदार दुनी चंद गी नेईं मिलेआ, लेकिन ही फॉट that. ओह् लास्ट आदमी दे मरने तक जां जख्मी होने तक 6:30, मतलब ऐ जिसलै उ'नें क्लीयर करियै अग्गें बधना शुरू कीता, उस बेल्लै प्हाड़ें च थोह्ड़ा जल्दी न्हेरा बी पेई जंदा, इक दो तारा लब्भन लगी पेदा हा। तो ओह् 4, 4.5 घैंटे जेह्ड़ी रुकावट थी, उसने ब्रिगेडियर साहब गी टाइम दित्ता उड़ी जाइयै मोर्चा लाने दा। ओह् प्लाटून ते खत्म होई गई होई, ओह्दे च सिर्फ अस दो आदमी बचे। और फिर साढ़े कन्नै फिर अस ते होंदे, कदें सिविल दे अंडर, कदें उं'दे अंडर, कदें उं'दे अंडर। और फाइनली फिर अस कोई म्हीने डेढ़ म्हीने दे बाद प्रिजनर ऑफ वार बने। ओह् इक बक्खरी क्हानी। लेकिन उस वजह कन्नै ब्रिगेडियर साहब गी टाइम मिलेआ। ब्रिगेडियर साहब ने उड़ी जाइयै अपना मोर्चा लाया, ओह् पुल बी डिसमैंटल कीता, उड़ी ब्रिज, ताकि उं'दी कॉनवाई अग्गें बधी गै निं सकै। लेकिन चूंकि रात पौन लगी पेदी ही और अनएक्सपैक्टेडली उ'नेंगी इस किस्म दा जिसलै रुकावट मिली, ते हून ओह् बी इतने बच्चे ते थे निं, उ'नें बी फ्ही बड़े अपने सांभियै, तो नाइट च उ'नें मेरे ख्याल च कोई ज्यादा ट्रैवल निं ऐ कीते दा। एह् ठीक ऐ, उ'नें अपनी ओकड़ियां गड्डी शड्डी इक दो जेह्ड़ी ही, उसी बक्खी करियै अपना रस्ता बनाया, ते रस्ता बनाइयै ओह् गड्डियां लेइयै निकले। लेकिन हून ओह् उस आराम कन्नै निं निकले। ओह्दी बजह कन्नै ओह् पूरी रात जेह्ड़ी ऐ, ओह् ब्रिगेडियर साहब गी आराम कन्नै मिली गेई। इ'नें पुल शुल पर उत्थें ब्लास्टिंग मटीरियल शटीरियल डैमोलिशन दा जेह्ड़ा बी लाया, जो असेंगी बाद च पता लग्गा, क्योंकि उसलै अस ते अग्गें फसी गेदे हे, लेकिन बाद च जो सुनेआ सनाया, ते ओह्दे बाद, लेकिन ब्रिगेडियर साहब गी में पर्सनली एह् क्रेडिट देङ कि ब्रिगेडियर साहब जिसलै प्रीत सिंह साहब जख्मी होए ते उं'दे कोल पुज्जे, तो ब्रिगेडियर साहब ते आराम कन्नै उं'दे कन्नै गै श्रीनगर आइयै महाराज साहब कन्नै डिस्कस करी सकदे हे कि महाराज, हमला कोई छोटा निं ऐ, इन्ना बड़ा, दूआ, त्रीया, कुछ बी ऐ। आफ्टर चीफ ऑफ स्टाफ थे ओह्, उं'दी जिम्मेवारी थी, उ'नें गै प्लान करना होंदा सारा, भाएं महाराज साहब कन्नै करदे, भाएं कुसै कन्नै बी करदे, लेकिन ब्रिगेडियर साहब पिच्छें निं ऐ। ब्रिगेडियर साहब दे उत्थें रौह्ने दी बजह कन्नै ओह् 80-85 दा कंटिंजैंट, जेह्दे 30-40 आदमी ते अग्गें मरी गे, बाकी आह्ले 23, 24, 25, 26 तक ओह् लड़े। तो ब्रिगेडियर साहब दी मौजूदगी थी, जिसलै थुआढ़ा हैड थुआढ़े कन्नै, अगर ब्रिगेडियर साहब चली जंदे ते शायद ओह् फिर इक कप्तान साहब दे उप्पर गै रौह्नी ही गल्ल। इ'यां कप्तान प्रीत सिंह ते बापस चली गे, बदामीबाग पुज्जी गे। कप्तान खजान सिंह उत्थें थे। तो खजान सिंह एज ए कंपनी कमांडर, उ'नें ते ओह् 40-50 जेह्ड़े बचे बुचे दे, हून उ'नें उं'दे कन्नै चलना था। लेकिन ब्रिगेडियर साहब दे होने कन्नै ओह् जेह्ड़ी 3 दिन, 4 दिन दी फाइट ऐ, that is, उसने इस स्टेट गी बचाया, नेईं ते कोई रोक, अगर गढ़ी फाइट ओह् नेईं होंदी, और गढ़ी फाइट दा एह् होएआ कि पूरा दिन उं'दा रुकी गेआ, और नाइट बी ओह् ट्रैवल फिर उन्नी खु'ल्ला नेईं करी सके। ओह्दे कन्नै उड़ी दे लोक बी ब्रिगेडियर साहब दी बजह कन्नै बचे। उ'नें डिमोलिश, ओह् पुल गी ओह् लाई दित्ता मटीरियल शटीरियल, लेकिन उ'नें जिस जगह ओह् पुल अगर तुसें दिक्खे दा होऐ, उत्थूं दा दूर तक सड़क लब्भी जंदी। तो जितनी देर तक उ'नें इं'दी गड्डियां नेईं मिलियां, उन्नी देर तक उ'नें पुल गी डिमोलिश नेईं कीता। ओह्दी बजह कन्नै जिन्ना लोकल निकली सकदा हा उस पर, ओह् बी निकलेआ। मतलब ब्रिगेडियर साहब दा एह् क्रेडिट जाग उस आदमी गी कि उस आदमी ने उस 80-85 आदमी गी उस कंटिंजैंट कन्नै 4 दिन रोकना, मैह्ने रखदा ऐ 5-6 हजार दा हमला। एह् कोई मामूली गल्ल नेईं। बहुत बड़ी गल्ल ऐ। बड़ी बड्डी गल्ल। बहुत इंटरेस्टिंग हा और कितनी अच्छी वैलर दी स्टोरी ऐ, जो कि अज्ज साढ़े यंगस्टर्स भी सुना रहे होंगन ते उं'दे भी रोंगटे खड़ा होआ रहे होने कि कैसे 80-85 डोगरों ने पूरा J&K बचाया और 4 दिन लड़दे रहे और ओह्दे बाद प्रिजनर ऑफ वॉर भी बने। ओह्दे बारे च बी में तुं'दे कन्नै गल्ल करगा इक छोटा जेहा ब्रेक लेइयै। ते सर, ओह्दे बाद जिसलै एह् लड़ाई होई खत्म और असें अपना उड़ी दा ब्रिज उड़ाया, ब्रिगेडियर साहब उद्धर हे, ओह्दे बाद तुस प्रिजनर ऑफ वॉर बी रेह्। प्रिजनर ऑफ वॉर रौह्ना कोई इक छोटी मोटी गल्ल निं ऐ। 2 साल तुसें ओह् prisoner of war time period Pakistan दे अंदर निकालेआ, along with all other soldiers across India. ते मेरा इक अगला क्वेश्चन तुं'दे कन्नै एह् होग कि ऐसा कुछ एक्सपीरियंसेस जो तुसें उद्धर एक्सपीरियंस कीते, जो तुस अज्ज दी जनरेशन कन्नै शेयर करना चांह्दे ओ, बीइंग ए डोगरा। पैह्ले ते तुसें इतना बड़ा मुकाम हासिल कीता, 80-85 सोल्जर्स कन्नै तुसें पूरा देश बचाया। अज्ज जो एह् इंडिया दा ताज ऐ, और इतना सैक्रिफाइसेस ऐ, डोगरें दा खून इस धरती दे अंदर ऐ, भले ओह् जम्मू होए जां कश्मीर होए जां लद्दाख होए। ते साढ़े यंगस्टर्स उस चीज कोला क्या सिक्ख सकदे हैं कि उं'दे खून च बी ओह् रौनक वापस आई जाए कि क्यों असें अपने देश आस्तै, अपनी मिट्टी आस्तै लड़ मरना चाहिदा और कम्म करदे ही रौह्ना चाहिदा। अज्ज तुस, I think, 92 years दे ओ और तुसें फौज 22-23 साल दी उम्र च ज्वाइन कीती ही ते ओह् तुसें बहुत बड़ा समां दिक्खेआ। उस समय और इस समय दे अंदर क्या फर्क है और क्या तुस अपनी इंस्पिरेशनल कोई स्टोरी शेयर करना चांह्दे ओ साढ़े यंगस्टर्स कन्नै? में ओह् पीरियड जेह्ड़ा ऐ, पैह्लें ते में इत्थुआं शुरू करूं गल्ल कि उस बेल्लै I was running in 17, मतलब 17वां साल बिल्कुल चला करदा था। अच्छा, और ओह्दे च पैह्ले दिन गै जित्थें अस छप्पियै बैठे दे, ओह् दिक्खा करदे हे लड़ाई, अजें अस संभले दे निं हे ते कुछ सिविलियंस जेह्ड़े कि लोटियें शोटियें आस्तै त्यार तूर होआ दे, जिसलै अस सांभन गै लगे अपना आप, भई हून एह् कंटिंजैंट अग्गें जा करदा ऐ ते चलो अस बी कुतै उप्पर प्हाड़ी शाड़ी चढ़गे, ते असेंगी उ'नें सिविलियनें पकड़ी लेआ। उ'नें पकड़ी लेआ ते पकड़ियै असेंगी अपने घर लेई गे। दिक्खो, ईश्वर कुतै ना कुतै ऐ। ओह् घर लेई गे ते घर जाइयै असेंगी ते बक्करियें आह्ले कमरे च डक्की ओड़ेआ दौनीं गी। ते आपे बाह्र गल्ल चली पेई, भई जी, असें बर्दी ते पेई दी गै ही, पनछोआ दे भई फौजी न, भई इ'नेंगी मारी दित्ता जा। उस घर दा जेह्ड़ा मालक था, ओह् आखै भई अगर तुसें इ'नेंगी मारना ते उत्थें गै मारी ओड़ना, में अपने घरै च काफरें दा लहू निं चाहिदा। और ओह्दा केह् होआ, हून असेंगी पता भई हून मौत आई। जिसलै इ'नें दरवाजा खोलना, इ'नें असेंगी मारेआ। तो उद्धरा बक्करियां शिक्करियां मैं, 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 जिसलै दो आदमी अंदर बड़े दे, असें तलोफेआ, तलाफेआ, ओह् बारियां। उ'नें दिनें एह् ग्रिल्लां श्रिल्लां, सीकां शीकां नेईं हियां, ओपन बारी ही। तो असें बारी खोह्ल्लियै ते छालीं मारी दौनीं। एह् पता निं कि मकान जेह्ड़ा हा, ओह् इक स्टोन, मतलब पत्थर कुप्पड़ै दे उप्पर बने दा हा। ते जिसलै असें छाल मारी, ते कोई 40-50 फुट थल्लै जाइयै साढ़े पैर लग्गे, खड़ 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 खड़। ओह् उप्परा ते उ'नें बी रौला शौला पाया, पर हून चूंकि अस 40-50 फुट थल्लै बी चली गे, उप्परा कुप्पड़, उप्परा न्हेरा पेई गेदा, ओह् बी चुप्प ते अस बी चुप्प। ओह्दे बाद असें थोह्ड़ी जिंद शिंद फंडी, फंडी उड्डियै ते फ्ही अस रातों रात गै असें ओह् प्हाड़ चढ़ना शुरू कीता। ते रातीं असें ओह् प्हाड़ क्रॉस कीता। जिसलै दूए दिन लोऽ होई ते अस, भुक्ख बी लग्गी, पैह्ले दिना दा बी कक्ख निं खाद्धे दा। तो उत्थें गुज्जरें दी जि'यां ढोकें च टिप टिप टिप, उत्थें इक कोठा लब्भा, असें आखेआ, "चलो, जो बी होग, दिक्खेआ जाह्ग, हून निं ऐ, लेकिन भुक्ख लग्गी दी।" अस उस कोठे अंदर गे ते अंदर कोई बी निं हा, लेकिन एह् ऐ भई ओह् ढोडा शोडा बने दा, कोई पेदा हा फेकड़ी च रातीं रातीं दा, ओह् असें खाद्धा। ओह्दे बाद फिर अस ढली, हून असें प्हाड़ ते चढ़ी ओड़े दा, हून अस प्हाड़ ढले। जिसलै प्हाड़ ढले ते पारा दा इक कालम चले दा सिविलियन, लोटी शोटी आस्तै ओह् चली पेदा हा ओह् कम्म, ओह् इक हलचल ते होई गेदी ही ना ओह् सारै। ओह्दे कन्नै अस अजें ढला दे गै ते उ'नें पारा दा आला मारी ओड़ेआ, "खड़ोई जाओ।" ओह् खड़ोई गे, की के उं'दे कोल बंदूकां बी थियां, साढ़े कोल कक्ख बी निं। फिर उ'नें असेंगी पकड़ेआ। फिर ओह् असेंगी पकड़ियै अपने नंबरदारै कोल लेई गे। एह् उ'नें असेंगी मारेआ। नंबरदार शशोपंज च कि अगर कल हालात ठीक होई गे ते असेंगी सरकार ने निं छोड़ना, मुश्कल होई जाना। ओह् अस उस शशोपंज च 2-3 दिन, 2 दिन उत्थें नंबरदार दे गै मैह्मान समझो जां परौह्ने चा जो, लेकिन फिर नंबरदारै गी बी डर भई कुसै ने सूह् देई ओड़ी ते मेरा टब्बर बी जाना उठी। लेकिन उस्सै रातीं उत्थें कुआलै साढ़ी कंपनी थी 4 जैक दी, जेह्ड़ी पलटन मुजफ्फराबाद थी, खत्म होई चुकी दी, ओह्दी इक कंपनी कुआलै थी। तो जिन्ना नस्से भज्जे दा मुजफ्फराबाद दा दूआ त्रीया, ओह् सारा कुआलै उत्थें खड़ा होई गेआ उं'दे कोल। ओह् कंपनी उ'नें रिफ्यूजियें गी लेइयै डबल शैल्टर कन्नै ओह् उस रस्तै पुंछ, ओह् रस्ता पुंछ गी जंदा ऐ। उस्सै रस्तै ओह् पुंछ गी उ'नें लेई चले। तो रस्ते च उ'नें कोई त्रै चार अटैक्स होए और काफी नुकसान बी होएआ, बट ओह् लंघी गे। उस रातीं ओह् लंघे ते असेंगी पता लग्गा भई साढ़ी कंपनी इक गेई ऐ और एह् कन्नै गै बाग, तो बाग साढ़ी फर्स्ट जैक दी गै कंपनी थी। असें आखेआ अपनी पलटन च अस पुज्जी जाह्गे आराम कन्नै। नंबरदार गी आखेआ भई असेंगी रस्तै पाई ओड़ो। उ'नें बेचारे ने आदमी दित्ता, भई ठीक ऐ, खलासी होग, मेरी बी खलासी होग। अग्गें अस उत्थुआं चले। हून रस्ते च असेंगी ओह् सारे इनकाउंटर जित्थै जित्थै होए ते ओह् पैह्ली बारी, मतलब, डैड बाडीज दिक्खियां सिविलियंस दियां, फौजी दी कोई निं मिली, लेकिन सिविलियंस। और उ'नें फिर उत्थै इक जगह ते उ'नें अपना ओह् कपड़े शपड़े जो बी है, भई हून अस बची ते सकदे निं, उसी अग्ग शग्ग लाई दी, दूआ त्रीया। ते अस जिसलै ओह्दे बिच्चें लंघा करदे हे ते ओह् कुछ लोक उ'ऐ तुप्पी जा'रदे भई कोई चीज, कोई नोट शोट, कोई पैसा, सुन्ना चांदी, कोई जो, ओह् कुछ अस उं'दे जेह्ड़ी, खैर, उ'नें असेंगी, मतलब, उल्ले तक असें एह् कीते दा हा भई असें अपनी वर्दी सुट्टी ओड़ी दी। वर्दी कन्नै ते फर्क निं पेआ, अंदरें स्वैटर सूट थी, कमीज थी सिविलियन, लेकिन बूट खोलने कन्नै बर्फ च चलना ओह् बड़ा मुश्कल होंदा ऐ। चल, केह् करना? उसदे बाद उ'नें ते असें कक्ख निं आखेआ, पर जिसलै अस सदन गली पुज्जे, जित्थुआं थल्लै बाग सामनै लब्भा दा, उसलै कंपनी बाग पुज्जी चुकी दी ही, बाग गी इ'नें घेरी लेदा हा, तो फायर होआ करदा। हून अस उत्थै बेहियै सोचा दे हे भई जेकर अस जन्ने आं, सिविल ड्रैस च आं, पैह्लें ते इ'नें गै निं जान देना, पर जे पार टप्पी बी जाह्गे ते उ'नें आखना पता निं कु'न, उ'नें मारी ओड़ना। अस अजें इ'यै सोचा दे हे कि इन्ने चिरे इक जलूस होर आया, उ'नें असेंगी पकड़ी लेआ। ओह् त्री बारी जिसलै पकड़ेआ ते फ्ही ते उ'नें लेई ते गे असेंगी अपने कैंप तक, पर उत्थें उ'नें कंधा कन्नै खडेरियै ते बंदूक, मतलब, हून मोमैंटरीली गै कि तुस कंधा कन्नै खड़ोते दे ओ, सामनै बंदूक आह्ला खड़ोते दा, ते हून तुसें मरना गै मरना ऐ। बट we safe, अस बची। ओह् जिस आदमी गी फायर करने आस्तै उ'नें लाए दा हा, जिसलै उ'नें शिस्त लेई, हालांकि कोल गै 10 कदम दे फासले पर, मतलब, बुलेट रेंज जिसी अस आखने, लेकिन जिसलै उ'नें शिस्त लेई ते ओह् हवालदार खजान सिंह गी ओह् पंछानी। उ'नें कुतै कट्ठे कोर्स कीते दा हा। अच्छा, हां। ओह्दे कन्नै अस फ्ही बची गे। और फ्ही बचने दे बाद फिर अस उ'नें बाकायदा कैंप च, कैंप च सिविलियंस कुछ थे, कोई 40-50 दे करीब, ते त्रै पुलस आह्ले, इक फौजी, ओह्दे दो आदमी अस बी एंटर होई गे। उस कैंप च फिर अस कम से कम म्हीना, डेढ़ म्हीना रेह्। जिस बेल्लै पुंछ दा थ्रस्ट होएआ ते उं'दा रिट्रीट शुरू होएआ, उस बेल्लै ओह् निकलन लगे, भई हून मरोने आह्ली बारी आई ऐ। इंडियन आर्मी बी I गेदी, अपनी फौज बी थी। जिसलै उ'नें कालम बाह्र कड्ढियै चलना शुरू कीता ते उ'नें ओह् बाकायदा उत्थूं रिट्रीट कीता ते उसलै जख्मी जेह्ड़े आए, हून जख्मियें गी हस्पताल कोई 48 किलोमीटर दूर हा, धीरकोट। ओह् धीरकोट तक पजाने आस्तै आदमी बी नेईं लब्भन, जो सिविलियन लब्भै ओह् बी लब्भै। ओह् इक कोई जेह्ड़े चुक्कियै आए साढ़े कैंप तक, उं'दे च इक कोई बमार होएआ, उ'नें आखेआ, "कैंप चा कोई आदमी देओ।" हून कैंप चा कु'न आदमी देने? ओह्दे च जेह्ड़े साढ़े त्रै फौजी हे, ओह्दे च इक सिक्ख हा ते दो अस डोगरे, ओह् असेंगी लेई गे। ओह् असें जिसलै पैह्ला जख्मी चुक्केआ, उ'नें चुक्कियै 30-40 किलोमीटर तुसें जाना, प्हाड़ी रस्ता ऐ। ओह् उसी गोली लग्गी दी, हून गोली ते अस्पताल जाइयै गै निकलनी। जिसलै उसी एह् पता लग्गा भई मी चुक्कने आह्ले ते काफर न, ओह् दुनिया भर दा उ'न्नै मतलब प्हाड़ चुक्की लेदा, रौला ते ओह् गंदियां गालीं ते ओह् जो नुआढ़े मुंहै च औंदा। That was ओह् पैह्ला दिन हा जिसलै में स्हेई मैह्ने च मसूस कीता, we should die। एह्दे कोला मरना बेहतर ऐ। हून मरने आस्तै में अपने हवलदार कन्नै गल्ल कीती, मेरे कोला सीनियर बी था, वैसे बी शादीशुदा था, बच्चे बी होंगन। में आखेआ, "भाई, एह् अग्गें जेह्ड़ा दंदा लब्भा दा ना, पैह्लें ते इसी छंड करागे ते उप्परा आपूं छालीं मारगे। ते हून इस जीने कोला मरना बेहतर ऐ।" में ते आखी बैठा, लेकिन उ'नें कोई जवाब नेईं दित्ता। कोई 10-15 मिंट दे बाद फिर मिगी बी सोच आई भई न्हाड़ा ते टब्बर होना, बच्चे होने न, ते इसी अजें बी शायद मेद होऐ भई अस बची गै जाचै। ते इस बास्तै तो फ्ही अस चुक्कियै चली पे। जिसलै उस दंदे कोल पुज्जे ना, ते दंदा ते असें टप्पेआ, लेकिन पैह्ला आर्मी अफसर असेंगी मिलेआ। ओह् इंटैलीजैंस च था, कप्तान रैंक दा था, और अग्गें जा करदा हा फील्ड पर। पैदल गै जाना, क्योंकि जीप रोड सिर्फ धीरकोट तक गै थी। धीरकोट गै अस्पताल बी फील्ड उ'नें बनाए दा, धीरकोट तक गै उ'नें जीप रोड बनाई होई दी ही, अदरवाइज उत्थै रोड कोई नेईं ऐ। तो जिसलै ओह् बावर्दी मिलेआ ना, then I blast। और में चूंकि हून कमीशन आस्तै त्यारी कीती दी ही, ते महाराज साहब दा डर बी था, भई पता निं महाराज साहब जी तालदे बी हैन जां नेईं तालदे, केईं ते अपनी तरफा बड़ी त्यारी त्यूरी। Then मतलब उ'नें दिनें च पैह्ली बारी में अंग्रेजी दा फिकरा इस्तेमाल कीता कि either you shoot us or treat us like a prisoner of war। मेरी शक्ल, मेरी एज, मेरे कपड़े, ओह् कप्तान अज्ज दी पाकिस्तानी फौज दा नहीं हा। अगर अज्ज दा होंदा, उ'नें आखना, "ठीक है, खड़े हो जाओ, मैं अभी आपका फैसला कर देता हूँ।" उ'नें ऐसा नहीं। कोई 2 मिनट दे बाद, 3 मिनट सोचने दे बाद, फिर में आखेआ, "भाई, अभी तो मैं आगे जा रहा हूँ ड्यूटी पर, लेकिन वापसी पर मैं आपका बंदोबस्त करता हूँ।" कोई 3-4 दिन ते नेईं आए, असें आखेआ टाली गेआ, लेकिन चौथे दिन जिसलै ओह् आया ते उ'नें आखेआ, "चलो मेरे साथ।" तो अस त्रै फौजी नुहाड़े कन्नै, दो अस, इक ओह् सिक्ख। अस ओह्दे कन्नै धीरकोट जिसलै पुज्जे, उत्थै नुहाड़ी जीप थी। उस जीप च उ'नें असेंगी बी ब्हालेआ ते सिद्धा मुजफ्फराबाद। मुजफ्फराबाद जिसलै अस उत्थै पुज्जे ते मुजफ्फराबाद जेल च कोई 15-20 आलरेडी फौजी उत्थै थे ते कोई दो पुलस आह्ले ते इक दो कोई शंबें दे थे रिफ्यूजी जट्ट, ओह् साढ़ी रुट्टी शुट्टी उ'ऐ बना। लेकिन मुजफ्फराबाद पुज्जने उप्पर then we got prisoner of war declare होई। तो एह् प्रिजनर ऑफ वार होने दा, हून एह् ऐ कि प्रिजनर ऑफ वार होने दे बाद जिसलै अस अजें जेल च मुजफ्फराबाद गै हे ते इं'दे दो ज्हाज जंदे हे इंडियन आर्मी दे, ओह् किशन गंगा दे पुल गी तोड़ने त्राड़ने आस्तै उ'नें इक इक गन्नां लाई लेदियां। मतलब कबायली हमला, कबायलियें कोल एंटी एयरक्राफ्ट गन कुत्थुआं औनी? पाकिस्तान बाकायदा लड़ा करदा। असें उस किस्म दी लड़ाई नहीं कीती, हालांकि ओह् ओपन नहीं है, अस ते ओपन हे, लेकिन असें उस किस्म दी लड़ाई कीती गै नहीं। अगर करदे, अस ओह् लाका बड़ी आसानी कन्नै उसलै कराई सकदे, क्योंकि बागदाद दे हून नस्सी गेदे हे, मतलब उ'नें रिट्रीट करना शुरू करी दित्ते दा, खाल्ली करा दे, लेकिन नेईं होएआ। ओह्दे बाद उ'नें जेल्लै बम्ब सुट्टेआ ते ओह् कोई साढ़े जेल्लै ते कोई थोह्ड़ा कोई 15-20 गज थल्लै पेआ, लेकिन ढलवान थी, इस वास्तै असेंगी ते कोई फर्क निं पेआ, ओह् थल्लै संभली गे। ओह्दे बाद इ'नें आखेआ भई यहाँ आपके कैदी हैं। तो जेह्ड़ा इं'दा इक होंदा ऐ अपना सिस्टम, ऑपरेशन, मतलब ऑपरेशन इंचार्ज होंदे न जेह्ड़े, हॉट टैलीफोन पर गल्लबात करदे रौंह्दे न। तो जेल्लै उ'नें इं'दे कन्नै गल्ल कीती कि यहाँ आप ही के कैदी हैं, तो इ'नें आखेआ भई वो स्ट्रैटेजिक पॉइंट है, आप उनको वहाँ से हटा लीजिए। फिर उ'नें असें उत्थूं शिफ्ट कीता। तो शिफ्ट करियै उत्थै गुरुद्वारा ऐ, छेमीं पातशाही, मतलब गुरु दे, सिक्खें दे छेमें गुरु जे एंड के च आए दे न, और उ'नें श्रीनगर कोला लेइयै मुजफ्फराबाद तक, जम्मू बी जिन्ने गुरुद्वारे न, ओह् सारे छेमीं पातशाही दे न। तो मुजफ्फराबाद बी छेमीं पातशाही दा इक लड़ूशी गुरुद्वारा था, छठी पातशाही। उ'नें असेंगी उत्थै शिफ्ट कीता, लेकिन उत्थै अस कोई ज्यादा देर नेईं रेह्। उत्थै कोई ज्यादा कोला ज्यादा इक हफ्ता कट्टेआ होग। ओह्दे बाद इक दिन गड्डियां आइयां ते असेंगी अटक शिफ्ट कीता गेआ। अटक फोर्ट च जिसलै अस पुज्जे ते जेह्ड़े पुलसा आह्ले ते सिविलियन हे, ओह् ते उ'नें बक्खरे करियै उत्थूं दा गै कैंपें च भेजी दित्ते। असेंगी फौजी जेह्ड़े थे, 30-32, उं'दे च इक एयर फोर्स दा ऑफिसर बी था, ओह् ज्हाज डिग्गे दा हा कुतै भिंबर, ओह्दा फ्लाइट लेफ्टिनेंट डिक्रूज, ते ओह्दे कन्नै प्रैस फोटोग्राफर शर्मा, ओह् दोऐ, ओह् बी साढ़े कन्नै गै हे। अस कोई 15, कोई 25 दे करीब ओह् आदमी, 20। फिर अस अटक फोर्ट चली गे। अटक फोर्ट जाने तक ते जेह्ड़ा ओह् बिच मुजफ्फराबाद में कट्टेआ, उत्थै इंडियन आर्मी दे बी थे। इंडियन आर्मी च फर्स्ट मद्रास दे, सैकंड बिहार दे, कुमाऊं दे, और खासकर मद्रास कन्नै मद्रासियें दे नांऽ शांऽ, ओह् बिल्कुल नमीं गल्ल थी। तो में उं'दियां लिस्टां उस्टां बनाने च उत्थै दो नमें लफ्टैन आए दे हे। ओह् जिसलै में अंग्रेजी बोलने आह्ला उ'नेंगी पैह्ली बारी लब्भा, उं'दे कन्नै में ओह् फिर चिड़ी छिक्का बी खेढना। जिसलै कोई इक ड्यूटी पर होऐ ते दूआ, चलो मेरे, ओह्, then I enjoyed. फ्ही मिगी इ'यां लग्गा कि, और ओह्दे कन्नै फ्ही मिगी थोह्ड़ा नेहा कॉन्फिडेंस बी आया। जिसलै में मुजफ्फराबाद ते अटक पुज्जे, ते जिसलै ओह् लिस्टां बनान लगे, उत्थै बी उ'ऐ अनपढ़। जिसलै ओह् मद्रासियें दी बारी आई, ते ओह् जेह्ड़ा क्लर्क, ओह् नांऽ बोलै ते क्लर्क ओह्दे मूंहै गी दिक्खै। में ओह्दे अंग्रेजी च स्पैलिंग, ओह् नायब सूबेदार दिक्खा करदा। बस ओह्दे बाद मुजफ्फराबाद, फ्ही अटक फोर्ट ते में शैह्नशाही गै कीती। ते उधर भी तुसें उन लोगों की हेल्प ही कीती, उधर रही। हाँ, हाँ। उल्टा। हाँ, बल्कि इत्थै तक होई गेआ कि जिसलै शिफ्ट करना था, अफसर मैस दा जेह्ड़ा चार्ज था, हालांकि उ'ऐ लग्गे दे हे, लेकिन उं'दे चार्ज लैने दुआने में करना पौंदा, ओह् बी कम्म में करना पौंदा हा। और ओह्दे कन्नै मतलब I enjoyed, फिर उत्थै मिगी कोई परेशानी निं होई, बल्कि जेह्ड़े रेड क्रॉस बगैरा औंदियां, ओह्दे कन्नै हून ओह् सारे 600 आदमी कन्नै ते नेईं ना मिली सकदे, ते ओह्दी आस्तै अफसर ते बक्खरे थे, जेसीओस दो ते दो गै अदर रैंक्स चा। तो जेह्ड़े दो अदर रैंक्स च हे, उं'दे च इक में हा। हालांकि मेरे कोला सीनियर उत्थै मते हे, लेकिन में अपना रस्ता बनाई लेदा हा। तुं'दा जज्बा, तुसें उद्धर बी कमिटमेंट दिखाई। हां, यस, नेईं, में उत्थै बहुत, ओह्दे कन्नै केह् होएआ कि लास्ट च जिस दिन मूव करना था, चेंज होआ दा, ते सारे फौजी अपना अपना ओह् चुक्के दा JCO तक, ते मार्च करियै ते में उं'दा चार्ज लैन देन करवाई दा करदा। ते मी परसों परसा भई में रेही गेआ, एह् बाकी दे गे उठी, में रेही गेआ। ते कमांडेंट आया, सियालकोट दे थे सैयद, तो आखन लगे, "क्यों, आप क्यों परेशान हो रहे हो? आप इनको कराओ, आप उनसे पहले पहुंच जाओगे।" में तौले तौले कराया खत्म। ओह्दे बाद उ'नें मिगी अपनी जीपै च ब्हालेआ ते बाकी ओह् जेह्ड़े पैदल मार्च करा दे, उत्थूं कोई 1.5-2 किलोमीटर स्टेशन था, जित्थै गड्डी खड़ोती दी ही, उत्थै तक गे। में जिसलै जीपै च उत्थै, उसलै ओह् अजें गेट च एंटर करा दे ते अस जीपै च पुज्जी गे। फिर ते में आई गेआ। केह्ड़े रस्ते तों बापस आए? बापस केह्ड़े रस्ते तों आए? अस उत्थूं बापस इ'यै रस्ता। मुजफ्फराबाद आह्ले? नेईं, अटारी बाघा। अच्छा, बाघा बॉर्डर तों। बाघा बॉर्डर। मतलब, फिर असेंगी उत्थूं दा जेह्ड़ी ट्रेन थी, उ'नें लाहौर पजाया। रातीं अस लाहौर रेह् ते फ्ही लाहौर दा दूए दिन मॉर्निंग अस अटारी बाघा आए। इं'दे आह्ले बी अटारी बाघा पुज्जी गेदे हे। इक उद्धरा औंदा हा, इक इद्धरा जंदा हा, इ'यां वन बाई वन शिफ्ट होंदा। 2 साल दे बाद? हां। ते एह्दे बिच तुं'दा अपनी फैमिली कन्नै कोई कनैक्शन जां कुछ ओह्? हां, हां, जिसलै प्रिजनर ऑफ वार जिसलै तुस होई जाओ ना, फ्ही ते जनेवा कॉन्फ्रेंस ऐ, फिर ते तुसेंगी ओह् सारी फैसिलिटी। अस म्हीने च इक खत अपने घर भेजी सकदे थे, अपने घर लिखी सकदे। असेंगी उत्थै, मतलब, राशन अलाउंस मिलदा था, 5 रपेऽ सपाही, 8 रपेऽ हवालदार ते 15 रपेऽ JCO ते 50 रपेऽ एह्, 50 रपेऽ लेफ्टिनेंट ते एह् ब्रिगेडियर कंसार सिंह बी थे, एह् गवर्नर थे गिलगित दे। तो ब्रिगेडियर साहब गी 120 रपेआ मिलदा हा, मतलब मेंटेनेंस अलाउंस। तो खत लिखी सकदे हे घर, सिर्फ एह् होंदा हा कि उसी ओह् करदे न चैकिंग, तो अस खत बंद नेईं हे करदे। खत असेंगी मिलदा हा, खत लिखदे हे, लेकिन ओपन रक्खेआ जंदा। ताकि कुछ इंफॉर्मेशन ना लीक। हां, ओह् फिर उसी अपनी स्क्रीनिंग करने दे बाद उसी ओह् बंद करियै ते साढ़े पोस्ट ऑफिस भेजदे होंदे। चल, लेकिन ओह्दे बाद ते फिर कोई ऐसी परेशानी नहीं थी। ते इयो इस स्टोरी कोला ते इयो में एज ए यंगस्टर इयो समझ सकदा कि तुसें विपत्ति च बी एक्सपीरियंसेस दी संपत्ति गेन कीती और बहुत सारे उस मोमेंट गी बी इंजॉय कीता और उद्धर रहियै बी कुछ ना कुछ कंट्रीब्यूट कीता अपनी नॉलेज गी, अपने एक्सपीरियंसेस गी। भले तुस अपने देश च नहीं है, लेकिन उस देश च बी रहियै तुसें कुछ ना कुछ उद्धर बी नहीं, दिक्खो ना, में, you never killed the time. में जूनियर मोस्ट हा। What is that? मतलब, मी उत्थै त्रै कंपनियां हियां, इक कंपनी दी कमान ते मी गै करा करदा। मतलब ऐ, ओह् JCO जेह्ड़ा था, ओह् मेरी गै कंपनी दा इंचार्ज हा, क्योंकि उसी बेचारे गी आपूं बी कक्ख निं हा औंदा। मतलब, ओह् परानी फौज दे लोक ते अज्ज आह्ला लेखा थोह्ड़ी ग्रेजुएशन ते ओह् ते ओह् ते उस बेल्लै निं। तो JCO दा बी इक किस्म दा में क्लर्क हा। उ'नें कोई कम्म होऐ ते मिगी बलाई लैना ओह्दे कन्नै। अच्छा, फिर JCO उस्सै यूनिट दा, जिस यूनिट दा कमांडेंट हा, ओह्दे कन्नै फिर में अफसर मैस दा इंचार्ज, जिसलै उं'दा चार्ज उर्ज दोआया, ते फ्ही ते जिसलै ब्रिगेडियर साहब साढ़े कोला पैह्लें आई गे हे, तो ब्रिगेडियर साहब जिसलै आए, कंसार सिंह साहब, ते में इ'नेंगी आखेआ, में, एह् चूंकि रैपर दे हे, ते में भलवाल दा हा, एह् 1.5-2 किलोमीटर, ते में आखेआ, "साढ़े घर सनाई ओड़ेओ, फिर ठीक ठाक आ।" बहुत बढ़िया, बहुत मजा आया एह् स्टोरी सुनियै। ते में अगले पड़ाव उप्पर निकलगा तुं'दे कन्नै। अग्गें तुं'दी लाइफ स्टोरी च केह् केह् होआ, इक छोटा जेहा ब्रेक लैगा। ते नरसिंह देव दरवाल जी कन्नै गल्ल करदे करदे थोह्ड़ा होर अगले पड़ाव उप्पर बढ़ने आं। ते इं'दी, जैसे तुसें स्टोरी सुनी कि एह् प्रिजनर ऑफ वार बी रेह्, एंड फिर ओह्दे बाद जब एह् वापस आए ते इं'दी लाइफ च थोह्ड़ा टर्न आया। तो इन्होंने इंडियन आर्मी गी छोड़ेआ और नमें एवेन्यूज दी तरफ ट्राई कीता कि मैं अपने करियर च कुछ होर करां। तो उस दौरान इन्होंने 1-2 साल कुछ अलग-अलग different different positions, different different government offices च जॉब कीती। बट इं'दा बचपन दा जो रुचि हा, ओह् आर्ट हा। तो एह् मैं तुसें थोह्ड़ी जेही इं'दी चीज़ां दिखाना, ये जो इं'दे स्कल्पचर्स हैं, जो इन्होंने ये स्टोन कार्विंग कीती दी है और बहुत अच्छी पेंटिंग्स भी करदे हैं। और एह् कन्नै-कन्नै इक बहुत अच्छे राइटर भी हैं, जिन्होंने बहुत अच्छा कंट्रीब्यूशन दित्ते दा ऐ डोगरी गी भी, और इन्होंने बहुत सारी अच्छी-अच्छी बुक्स लिखी दी है और इ'नेंगी एह्दे आस्तै सम्मानित भी कीता गेआ। ते कुछ इं'दी बुक्स हैं जो इन्होंने पब्लिश कीती, poetry, short stories, novels, drama और कुछ मिक्स स्टोरीज। ते एह्दे कन्नै-कन्नै इक इसी दौरान मैं जब इं'दे कन्नै गल्ल करा दा हा ते इन्होंने एह् बी सनाया कि इन्होंने वो जो 2 साल दा वक्त हा आफ्टर that prisoner of war, ते ओह्दे बिच इक छोटी जेही कड़ी इं'दी इंडियन फिल्म इंडस्ट्री दे अंदर बी ऐ, जिद्धर उन्होंने ट्राई कीता कि मैं उद्धर इक स्क्रिप्ट राइटर दे बदौलत कुछ कम्म कर सकां, because ओह् बी इं'दा इक इंटरेस्ट हा। बट ओह् कुछ डेस्टिनी च, इं'दी डेस्टिनी च कुछ होर लिखे दा हा। ते फिर इन्होंने एज ए कांस्टेबल फिर से अपना करियर शुरू कीता J&K police च। ते चलो अग्गें दी गल्ल करने आं कि J&K police च रैंह्दे-रैंह्दे और फिर ओह्दे बाद अग्गें दी जो इं'दी लाइफ स्टोरी ऐ, कैसे आर्ट और कैसे अस पद्म श्री तक पुज्जने दी जो स्टोरी ऐ, और आर्ट और पेंटिंग और बुक्स राइटिंग, इक केह् स्टोरी ऐ इं'दी लाइफ च। ते सर, एह्दे बारे च थोह्ड़ा जेहा दस्सो असेंगी कि हाँ, इसी मैं कट शट करूँ। जी, जी। हाँ, तुस जरूर एह्दे बारे च दस्सो कि कैसे फिर तुं'दी लाइफ च टर्न आया और तुसें आर्मी चों निकलियै फिर तुस आर्ट और स्टोन कार्विंग, स्कल्पटर, फिर और बहुत सारी बुक्स लिखी तुसें, कंट्रीब्यूट कीता डोगरी दे अंदर और बहुत सारे अवार्ड्स भी मिले और तुसें रिकॉग्नाइज कीता गेआ हर एक डिफरेंट डिफरेंट लेवल उप्पर। और रिसेंटली तुसें पद्म श्री 2019 च इंडियन गवर्नमेंट ने अवार्ड कीता। ते इस बारे थोह्ड़ा जेहा अपना लाइफ स्टोरी बताओ। देखो जी, में ते एह् समझना भई जिसलै बी आदमी चलदा ऐ, अगर उसदी बत्त सिद्धी ऐ ते उसी रस्ते च ऐसे चांसेस अपने आप मिलदे न कि ओह् उं'दा फायदा उठाई बी सकदा ऐ और ओह्दे आस्तै ओह् फेवरेट बी होंदे न। में जिसलै पुलिस ज्वाइन कीती ते पुलिस च कोई, मतलब, 53 च में ज्वाइन कीता ते 56 च, 57, मतलब, 1 साल दा कोर्स में पुलिस दी तरफा ईएमई सेंटर च कीता। ईएमई सेंटर चा बापस आने दे बाद जिसलै में बापस आया अपनी स्टेट च ते मेरी ड्यूटी डॉक्टर करम सिंह हुंदे कन्नै लग्गी एज ए पायलट अफसर। मतलब ऐ, जिसलै बी ओह् इत्थै दे सदर रियासत थे, तो सदर रियासत होने दे नाते उ'नें जित्थै बी कुतै औना जाना होंदा था, तो उ'नेंगी पायलट करने आस्तै जेह्ड़ी पुलिस दी जीप लग्गी दी थी, सड़क साफ, रस्ता साफ कराने आस्तै जां दूआ त्रीया, ताकि ओह् सेफ ड्राइव होई सकै। तो उस ड्यूटी च में हैड कांस्टेबल था, मेरे कन्नै त्रै कांस्टेबल ते इक जीप, ते बाकी ओह् झंडी शंडी, भाई, डाक्टर साहब आवा दे न, ते ओह् लग्गे दे थे। तो इक दिन डाक्टर साहब गांधी भवन आर्टिस्ट एग्जीबिशन थी जे एंड के दी, उसी इनागुरेट करने गी उ'नें औना था। असें उ'नेंगी पैलेस दा लेआ ते गांधी भवन, उसलै ते कोई हाल शाल बी नेईं थे इत्थै कोई इस किस्म दा। गांधी भवन गै ओह् एग्जीबिशन लग्गी दी थी, उप्परलै जेह्ड़ा होंदा ओह् ऐ हाल ऐ, उस हाल च असें उ'नेंगी गांधी भवन उतारेआ ते अस साइड पर होई गे। उ'नेंगी उ'नें रिसीव कीता ते उप्पर लेई गे, इनागुरेशन होई। अस अपने बाई चांस मिगी लग्गा कि मेरे कुछ थोह्ड़े इंटरस्ट ते थे गै, हालांकि अस गप्पां ला'रदे हे नीचे अपने गै, जिसलै मुक्कोग ते फिर असें इ'नेंगी उत्थै छोड़ना ऐ ते बापस। में आखेआ, "चलो, एग्जीबिशन गी दिक्खेआ जा।" तो में ओह् एग्जीबिशन दिक्खने दे नाते पौड़ियां चढ़ियै उप्पर गेआ, लेकिन चूंकि में वर्दी पाई दी थी, इस वास्तै में मेन गेट कोला अंदर नहीं गेआ। गेटै पर गै खड़ोते दे में हाल च नजर मारी, कुछ पेंटिंग्स जेह्ड़ियां सामनै आवा दियां हियां, ओह् दिक्खियां उक्खियां। लेकिन में दिक्खेआ कि इक सफेद पोश डाक्टर साहब हर गल्ल उं'दे कन्नै गै करा करदे न। ते में आखेआ, कोई अच्छे आर्टिस्ट न जां कुछ, मतलब, कोई गल्ल ते जरूर ऐ। ओह् मास्टर संसार चंद जी बड़ू, मी उं'दे कन्नै कोई वाकफियत नेईं थी, लेकिन में पता कीता, सेही कीता, भाई आर्टिस्ट न ते डाक्टर साहब दे बड़े नजदीकी बी हैन। डाक्टर साहब उं'दे पर काफी, ड्यूटी खत्म होई गेई। ऐतवारें में उट्ठेआ ते हाफ डे हा ते में सिद्धा पक्के डंके इं'दे भित्त जाई ठोरे। मी, मतलब, इ'नें तुप्पने च कोई परेशानी निं होई पुलसा दा। पुलसा च इ'नें चीजां बड़ियां आराम कन्नै होई जंदियां न। मिगी बी पता लग्गी गेआ इं'दा नांऽ केह् ऐ, ओह् केह्, इं'दा घर कुत्थै ऐ। में जाई इं'दे भित्त ठोरे। आए, नमस्कार कीती। तो में आखेआ, "जी, पुलिस च मेरी नौकरी ऐ, लेकिन में चाह्न्नां भई तुस मी थोह्ड़ा मता एह्दे बारे च, पेंटिंग दे बारे च कोई थोह्ड़ी मती ओह्।" पैह्लें ते ओह् बी हैरान होए, ते पुलसा आह्ला, ते एह् पेंटिंग, लेकिन उं'दी तबीयत जैसी थी, बड़े अपनी अच्छी तबीयत दे मालक ते होर हर इक दी, ते सेवा भाव उं'दे च बड़ा था। और ओह् इ'नें गल्लें गी चांह्दे बी हे, ते उ'नें मी कन्नै लेआ पक्के डंके कि एह् मटीरियल खरीदेआ थोह्ड़ा नेहा, थोह्ड़ी ओह् कीती, मेरी उसलै तनखाह् बी उन्नी नेईं ही ऐ, पर उ'नें मेरे कोल 30-35 रपेऽ खर्च करवाई ओड़े। रंग खरीदे, बुरश खरीदे, कागज खरीदे, फिर गे घर। फिर उ'नें मिगी इक पेंटिंग दित्ती, भई एह्दी कापी करी लेआ। अच्छा, उ'नें समझेआ भई चलो दिक्खो केह् होंदा, किन्ने कुऽ पानी च ऐ। ओह् में दूए दिन गै उ'नेंगी ओह् कापी करियै ते उं'दे जाई भित्त ठोरे। काफी परेशान, मतलब, उ'नेंगी लग्गा भई नेईं, एह् कोई इन्ना सस्ता आदमी निं ऐ। ओह्दे बाद उ'नें मिगी इक कापी होर दित्ती। जिसलै उ'नें मिगी त्री कापी दित्ती ना, that was the finest painting, ओह् मती बारी औंदी ऐ, ब्लू बॉय, मश्हूरी च बी औंदी ऐ, बड़ी टिपिकल पेंटिंग ऐ, सिर्फ ब्लू कलर च और ब्राउन कलर ओह्दे च इस्तेमाल होए। बड़ी मुश्कल पेंटिंग ऐ, अजें बी मेरे कोल पेदी ऐ। में ओह् बी दूए दिन करियै ते उं'दे कोल गेआ ते फ्ही उ'नें नी, ओह् ते पेंटिंग गै दिक्खा दे ते में उ'नेंगी आखेआ, "मास्टर जी, में कापी फर्क बड़ा कीते दा। में तुं'दे कोला अग्गें दा सिक्खना चाह्ङ कुछ। एह् भई में अपनी मर्जी कन्नै जो बनाना चाह्, ओह् बनाई सकां।" तो लेकिन बड़े खुश होए ओह्। उ'नें ओह् रक्खेआ उद्धर गै, लेकिन ओह्दे बाद he was kind enough. में उं'दे कोला शागिर्दी ते नेईं हा करी सकदा, मेरी नौकरी गै ऐसी थी, लेकिन जिन्ना वक्त ओह् मिगी देई सकदे थे, उ'नें मिगी दित्ता। में उ'नेंगी सिर्फ कम्म करदे दिखदा, कलर कि'यां मिक्स करदे न, कैनवस गी कि'यां ओह् करा दे न, करा दे न, बस उन्ना गै। ज्यादा होर में उं'दे कोला कुछ निं सिक्खी सकेआ, लेकिन एह् कलर स्कीम, ब्रशेस दा इस्तेमाल, कैनवस दा, ओह् में ओह् सारा सिक्खेआ। मास्टर जी च इक थोह्ड़ा नेहा हैंडीकैप बी थे, उसी आखी सकने आं कि ओह् बेसिकली मिनीएचर दे पेंटर थे। और इस्सै बास्तै उ'नें ब्रिज, मिनीएचर एंड माडर्न दा ब्रिज गैप बी आखेआ गेआ कि उ'नें माडर्न पेंटिंग करनी शुरू तो कीती, लेकिन ओह् फिर बी उत्थै गै पुज्जी जंदे हे अपनी मिनीएचर ड्राइंग पर गै। इस बास्तै ओह् वास्ट कैनवस गी कंट्रोल करना उं'दे कोला थोह्ड़ा, ते जमाना आई गेदा हा, गुलाम रसूल संतोष आई गेदे, बंसी पारमऊ आई गेदे, साढ़े बी इत्थै विद्या रत्न खजूरिया बगैरा, लेकिन विद्या रत्न ने पेंटिंग बड़ी घट्ट कीती। वाटर कलर अच्छा था, दूई पेंटिंग, की के उसी चांस मिली गेआ, उ'नें बड़ौदा कीता, बड़ौदा उ'नें स्कल्पचर कीता। ते इत्थै आइयै फिर ओह् अपनी फाइन आर्ट्स इंस्टीट्यूट च टीचर लग्गे। तो विद्या रत्न कन्नै शुरू कोला वाकफियत होने कन्नै, एज ए पेंटर होने कन्नै, विद्या रत्न दी मार्फत में एह् स्कल्पचर सिक्खेआ। एह् ते, और एह् बी इक और फिर विद्या रत्न ने गै मी इंट्रोड्यूस जनरल, मतलब, कीता। नेईं तां मेरी शायद बी अवॉइड करदा एज ए एमेचर, लेकिन उसने मी बम्बई भेजेआ। अच्छा, उस टाइम फिर तुस बॉम्बे भी गे? हां, में दो दफा उत्थें एग्जीबिशन। एग्जीबिशन दित्ती और मेरे स्कल्पचर उत्थें काफी बिके। लेकिन ओह् विद्या रत्न ते क्रेडिट था कि उसने गै मेरा ओह् सारा अरेंज कीता, पैकिंग करो, एह् करो, ओह् करो, दूआ करो। ओह्दे कन्नै फिर ते में नेशनल तक गेआ ना, ऑल इंडिया लेवल पर, नेशनल लेवल पर, मतलब, मेरा इक एह्दा अपना ओह् ऐ। लेकिन मास्टर संसार चंद जी दे कन्नै गै राइटिंग I. इक साल मास्टर संसार चंद जी कोल में बाकायदा पेंटिंग गै करा करदा हा, सिर्फ उं'दे तक गै जंदा हा। इक दिन ओह् मिगी अपने कन्नै डोगरी संस्था लेई गे। मी नेईं हा पता भी डोगरी संस्था बी कोई ऐ, जां डोगरी च बी लिखेआ जंदा ऐ, जां डोगरी च लखोआ करदा ऐ। में बेसिकली जो थोह्ड़ा बहुत गठजोड़ करदा उर्दा बी था, ओह् उर्दू च हा, की के उर्दू फारसी मेरे सब्जैक्ट भी थे और में उर्दू च, लेकिन ओपन में जाने गी त्यार नहीं था। कोई मुशायरे मशूरे जां इस किस्म दा, ओह् सिर्फ अपनी मन पते। लेकिन जिसलै मास्टर जी ने मिगी लेता कोई साल्लै बाद डोगरी संस्था च, तो ओह्दे कन्नै में, then I altogether change, कि अगर डोगरी च लखोआ करदा ऐ और एह् जेह्ड़े लोक पढ़ा करदे न, में उ'नेंगी सुनेआ, भई इं'दे च कुछ ते ठीक ऐ, लेकिन कुछ ऐसे बी हैन जिं'दे कोला में अच्छा लिखी सकना, अगर लिखां तां। तो फिर में माइंड अप कीता कि डोगरी च लिखूं, और उर्दू गी वाइंड अप कीता। जिसलै डोगरी च लिखने दा फैसला कीता, तो में फिर परमानेंटली डोगरी च अपने आप गी शिफ्ट कीता। ओह्दे शास्त्री जी दा बड़ा योगदान रेहा कि कविता गै लिखदे हे, लेकिन उसलै अजें कोई रिकग्निशन नेईं थी इं'दी साहित्य अकैडमी दी, एट्थ शेड्यूल ते बड़ी दूरै दी गल्ल ऐ, साहित्य अकैडमी दी रिकग्निशन बी नेईं थी। ते उस बेल्लै फिर उ'नें साढ़े कोल ड्रामे बी लखोआए, ओह् बी, नावल बी लखोआए, ओह् बी कीता, एह् बी कीता। ते ओह् उस बजह कन्नै फिर में डोगरी च आया, और डोगरी च औने दे बाद फिर में जिसलै दिक्खेआ भई हून मी थोह्ड़ा नेहा जगह बी बना करदी ऐ थोह्ड़ा, लेकिन एह् ऐ कि तालीम दा ओह् रौंह्दा ऐ। तो में 26 साल बाद शिरोमणि कीती, फिर ग्रेजुएशन कीती, फिर एमए कीता, फिर पीएचडी तक। 26 साल दे बाद? 26 साल। उस टाइम तुं'दी उम्र किन्नी ही? उस टाइम तुं'दी उम्र किन्नी ही? में 72 च कीती, 71-72 च ग्रेजुएशन। ग्रेजुएशन। हां, शिरोमणि 69 च करी लेई। मतलब, ऑलमोस्ट अराउंड 40 प्लस हे तुस। हैं? 40-45 प्लस हे अदूं एज तुं'दी। हां, उन्नी। ते मतलब, अज्ज दे यंगस्टर्स गी एह् चीज। लेकिन एमए ते में रिटायरमेंट दे बाद। अच्छा, रिटायरमेंट दे बाद, मतलब पोस्ट 58। एमए, पीएचडी, रिटायरमेंट, मतलब एमए रिटायरमेंट दे आखिरी साल चला करदे थे जिसलै में एमए कीती, ते रिटायर होई चुके दा हा जिसलै में पीएचडी, की के इक साल बिच प्री पीएचडी करने, तो ओह्दे बाद फिर तुसें रजिस्ट्रेशन होंदी ऐ पीएचडी आस्तै। तो पीएचडी आस्तै जिसलै रजिस्ट्रेशन होई ते ओह् में कोई मुश्कल कन्नै 5-6 म्हीने गै, में दिक्खेआ कि नेईं, एह्दा कोई फायदा निं ऐ। में अपनी राइटिंग कोला बी जाङ, इस I left that. ते मतलब एह्दे कोला एह् सिक्खने गी मिलदा ऐ कि तालीम दी बी कोई उम्र निं होंदी। नेईं, नेईं, दिक्खो ना, सिक्खने आस्तै ते में अज्ज बी सिक्खा करना। में हून एह् जिसलै में अपनी छापी ऐ ते एह्दी कापी में वेद राही गी भेजी ते वेद राही दा फर्स्ट इंप्रैशन हा टाइटल गी दिक्खियै। एह् टाइटल में आपूं बनाए दा। तो वेद राही ने आखेआ, "भाई, मेरा मन करा करदा ऐ कि में अपनी अगली कताब दा टाइटल तेरे कोला बनोआं।" और पद्मा ने बनवाया। तो में, मतलब, सिक्खने दी कोई उम्र नहीं। सिक्खना अज्ज बी, तुस अज्ज बी सिक्खा ने, अखबार पढ़ो जां कताब पढ़ो जां कोई होर चीज आई जंदी ऐ, जां रेडियो पर गै सुनो, मता किश लखोआ करदा ऐ। अच्छे राइटर बी आवा करदे न, लेकिन गल्ल उत्थें गै मुक्का करदी ऐ कि गाइडेंस बड़ी जरूरी ऐ। ते अज्ज जिसे हून अज्ज दा जेह्ड़ा लेखक ऐ, लिखा 'रदा ऐ, अज्ज दे स्हाब कन्नै उसी मौजू मिला करदे न। उस बेल्ले दा लेखक कोल मोबाइल नेईं था, अज्ज दे लेखक कोल मोबाइल ऐ। रेफरेंसेस हैं। हां, और मता सारा साढ़ा डोगरी दा लेखक, खासकर शायर लोक, अपनी कविता इस्सै पर लिखियै ते मुशायरे च इस्सै गी खोह्लियै ते पढ़ी ओड़ा करदे न। ओह्दे कन्नै केह् होआ 'रदा ऐ कि उं'दी राइटिंग, शब्द जोड़, स्पैलिंग, ओह् सारा ओह् स्किल खत्म होआ दा। ओह् टुट्टा। ओह्दे कन्नै भाशा गी नुकसान होआ करदा। हां, और ओह् जेह्ड़ियां हून नमियां कताबां छपी आवा करदियां न, उं'दे तुसें बेशुमार इस किस्म दे फ्लॉस लभङन। ते लेकिन केह् करना, वक्त ऐ। तुं'दा सुझाव इ'यो ऐ कि ज्यादा ज्यादा हां, नेईं, उ'नें स्किल्स गी कंट्रोल करो। दिक्खो ना, उ'नें सुझाव देओ बी, ओह् सुनने गी त्यार नेईं। क्योंकि इक ते साढ़ा एह् बी होएआ ना कि डोगरी, एक्चुअली डोगरी भाशा दा जेह्ड़ा श्री गणेश होएआ, 9मीं, 10मीं जां 11मीं सदी च, जिस बेल्लै डोगरी शब्द सामनै आए, डोगरे सामनै, उस बेल्लै पर्शियन, उर्दू पर्शियन, और फिर सिक्खें दी हुकूमत, मुगलें दी हुकूमत, फिर सिक्खें दी हुकूमत। इद्धर डोगरें कोल बी सारा पंजाब दा मिनिस्ट्रियल स्टाफ, दीवान किरपा राम, दूए त्रिये, एह् सारे पंजाब दे। तो पंजाबी भाशा, उर्दू भाशा, फारसी, गुलाबनामा फारसी च लिखे गे। जेह्ड़ा दीवान किरपा राम ने गुलाबनामा लिखे दा ऐ, ओह् पर्शियन च ऐ, जिसदा प्रोफेसर सुखदेव सिंह चाड़क ने अंग्रेजी च ट्रांसलेशन कीता। तो पैह्ली बारी, नेईं पर्शियन औंदी कुसै गी, कु'न पढ़ा दा? ओह्दे कन्नै अज्ज बी डोगरी च 50% उर्दू पर्शियन लैंग्वेज ऐ, because of Punjabi, because of Gojri, because अज्ज बी अस जेह्ड़ी भाशा बोला करने आं, एह्दे च 50% शब्दावली उर्दू फारसी दी। लेकिन ट्रेजडी एह् ऐ कि साढ़ा जिन्ना नमां लेखक आवा करदा ऐ, ओह् सारे दा सारा हिंदी कोला आवा करदा ऐ। उसी केजी कोला हिंदी पढ़ाई जा करदी ऐ। और साढ़ी कॉन्स्टिट्यूशन च डोगरी आस्तै, जि'यां कश्मीरी आस्तै पर्शियन स्क्रिप्ट बी ऐ ते दूआ शारदा स्क्रिप्ट बी ऐ, लेकिन शारदा स्क्रिप्ट भाई बादशाह हून उसी दोबारा रेज करने दी ओह् कोशिश करा दे न कि because of migration. अगर माइग्रेट नेईं होंदे ते उ'नेंगी कोई लोड़ नेईं। हून कश्मीरी पंडित शारदा स्क्रिप्ट गी दोबारा ओह् कर, जद के असें पर्शियन स्क्रिप्ट टोटली अवॉइड करी दित्ती। ओह्दा नुकसान केह् होएआ? इक ते साढ़ी शब्दावली च ओह् भाशा दा जेह्ड़ा ओह् इन्ना प्रभाव, ओह् नमीं शब्दां, खासकर गज़ल जिसलै अस लिखा करने आं, ओह्दी ते सारी टैक्नीक गै उर्दू दी ऐ, ओह्दे च ते हिंदी दा कोई ऐ, जद कि डोगरी च गज़ल बहुत ज्यादा लिखी जा करदी। लेकिन हून एह् ऐ कि हिंदी शब्दावली च शब्द अस उर्दू दे बी इस्तेमाल अगर करा करने आं, ते गॉड नोइंग कि ठीक न जां गलत न, केइयें च कि उं'दा अर्थ नर्थ बी होआ करदा ऐ, एह् चला करदा ऐ। लेकिन ट्रेजडी, ओह्दा नुकसान केह् होएआ कि साढ़े जेह्ड़े दूई गुज्जर इत्थूं दा खासकर जि'नें ओह् मैट्रिक पास कीता, पटवारी लग्गी गेआ, पुलसै च लग्गी गेआ, क्योंकि सारै उर्दू चला करदी। और साढ़ा बीए कुछ नहीं मिलेआ। उसी नौकरी नहीं मिला, क्योंकि उसी उर्दू औंदी गै नहीं। मतलब ऐ, असें नुकसान बी होए न, लेकिन हून एह्दा चारा ते कोई निं। अज्ज बी हून, अज्ज हून अस पकन लगे आं। पैह्लें ते अस टाह्लियें पर चला करदे हे ना। हून आया वक्त कि तुसें प्राइमरी कोला डोगरी पढ़ानी। हून प्राइमरी बच्चे गी तुस जेह्ड़ी केजी च तुस उसी जेह्ड़ी स्क्रिप्ट देगे, जेह्ड़ी वर्डिंग वोकैबलरी, जेह्ड़ी ग्रामर देगे, अगर ओह् सारी हिंदी दी ऐ, ते उस बच्चे ने ते उ'ऐ करना। जद के डोगरी दा अल्फाबैट अपना ऐ, जिसी अस छोड़ी बैठे, टाकरी लिपि, असें उसी छोड़ी दित्ता। और में जस्टिफाई बी करना उसी कि पैह्लें पैह्लें में बी मसूस करदा, लेकिन बाद च मिगी लग्गा कि शास्त्री जी ने जां जेह्ड़े बी लोक थे, उ'नें उसी अगर छोड़ेआ ते ओह्दा असेंगी फायदा एह् होएआ कि अस एट्थ शेड्यूल तक रिकगनाइज होई गे। अगर अस उसी पैह्लें उस भाशा गी, उस स्क्रिप्ट गी पढ़ने आह्ले पैदा करदे, फिर ओह्दे च साहित्य लिखदे, फ्ही तो इन्ने चिरे 10 उमरां लंघी जानियां। अगर असें इन्नी जल्दी च ओह् सारा पैंडा कीता ऐ, तो because of script छोड़ने ते कीता। लेकिन स्क्रिप्ट असें छोड़ने कन्नै उर्दू दा स्क्रिप्ट बी छोड़ी दित्ता, पर्शियन स्क्रिप्ट छोड़ी दित्ता। हालांकि साढ़ी जेह्ड़ी स्टेट कॉन्स्टिट्यूशन ऐ, ओह्दे च दोऐ स्क्रिप्ट न। साढ़े पैह्ले जेह्ड़े राइटर न, परमानंद अलमस्त थे, दीनू भाई पंत थे, तारा स्मैलपुरी थे, इवन प्रोफेसर मदन मोहन थे। मतलब जेह्ड़े शास्त्री, जेह्ड़े हिंदी कोला नेईं आए दे, ओह् सारे दे सारे उर्दू च लिखा करदे। में अपने पैह्ले 5-6 साल उर्दू च गै लिखेआ, लेकिन जिसलै छापने दी बारी आई ते मिगी लग्गा कि इसी पढ़ो कु'न, क्योंकि उस कोला पैह्लें परमानंद अलमस्त दी कताब छपी, तो उसी पढ़ने आह्ला कोई निं। ओह्दे कन्नै फिर मिगी क ख सिक्खना पेआ। मिगी ते हिंदी औंदी निं। में हिंदी ओह्दे बाद सिक्खी, और में अज्ज बी हिंदी च कोई इन्ना ओह् निं ऐ। में अज्ज बी कुसै लै जरूरत पौंदी ते पुच्छना पौंदा टैलीफोन करियै, भाई इ'यां इ'यां। लेकिन एह् ऐ कि वक्त दे कन्नै तुसें चलना पौग। वक्त बहुत कुछ सिखांदा बी ऐ और वक्त बदलांदा बी ऐ। हां। नेईं, लेकिन वक्त दे कन्नै इत्थै तक बी I गेआ ना कि हून तुस क्या सारी उम्र वक्त दे अधीन गै रौह्गे? अगर वक्त दे अधीन गै रौह्गे, ते फिर तुं'दा अपनी ग्रोथ कुत्थै ऐ? अगर तुसें देना ऐ कुछ अपनी कौम गी, अपनी भाशा गी, अपनी कम्युनिटी गी, ते तुसें केईं बारी वक्त गी बी पिच्छें रक्खियै अग्गें जाना पौग। में बड़ी पैह्लें इक कविता लिखी बी थी, ओह्दे च इ'यै होंदा कि मेरे मनै दी धड़कनें मी बेकरार कर, मी आखै वक्त बलग मेरा इंतजार कर। समें दे मारे शब्दें गी, घिसे पिटे दे अर्थें गी, जीवन दा दान देगे बी तां रौह्ने सैह्कदे, ते सैह्कदे सुआसें स्हारै कु'न तरी गेआ। तो केईं बारी राइटर गी इस्सै बास्तै आखेआ गेआ ना, भाई, जहाँ नहीं पहुँचता रवि, वहाँ पहुँचता कवि। राइटर गी अगर ओह्दे च किश ऐ ते उसी इ'नें चीजें कोला थोह्ड़ा अग्गें बी जाना पौग, हिम्मत करनी चाहिदी। कामयाब होऐ नेईं होऐ, ओह् गल्ल बक्खरी, लेकिन में कामयाब होएआ। बहुत बढ़िया, बहुत मजा आया तुं'दे कन्नै गल्ल करियै। ते बहुत सारी चीज़ां भी सीखने गी मिली। और I am sure कि जब सारे जम्मू आह्ले और पूरा वर्ल्ड एह् वीडियो दिक्खेगा, जिद्धर जिद्धर डोगरा होग, उसी एह् फख्र जरूर होग कि साढ़े जो पूर्वज ऐ, जो अज्ज बी साढ़े कोल ऐ, साढ़ा आशीर्वाद, तुं'दा आशीर्वाद साढ़े उप्पर ऐ। ते कुछ ना कुछ आर्काइव और सीख तुं'दे कोला लेइयै अग्गें जरूर बढ़गे। और एह् इंटरव्यू खत्म करने कोला पैह्लें इक लास्ट गल्ल, जो अस पैह्लें गल्ल करा रहे हे कि I think सारे जम्मू वालों गी और जो भी जम्मू दे बाहर भी रौंह्दे ऐ, सारों ने रणबीरेश्वर मंदिर ते दिक्खे दा ही ऐ शालामार। ते मैं इक एह्दे कन्नै गल्ल करा दा सर कन्नै, ते उन्होंने सुनाया कि रणबीरेश्वर मंदिर दे सामने जो स्टोन आर्ट ऐ, जिद्धर ओह् शेर और बकरी पानी पिया रहे हैं। तो इक बारी इं'दे कन्नै इक ऐसा इंसिडेंट होया, जब वो स्टोन आर्ट सीखी रहे, तो इ'नेंगी इक रिक्वेस्ट आई, और वही स्टोरी मैं बोलगा कि इक असेंगी थोह्ड़ी जी ओह्दे उप्पर इक स्टोरी सनाओ कि कैसे तुस उस चीज दा पार्ट बने, और ओह् जो डिजाइन ऐ और ओह् जो आर्किटेक्ट ऐ, ओह् इन्होंने ही बनाए दा ऐ, ओह्दा इक ब्लू प्रिंट जिसी बोलदे ऐ। ते सर, ओह्दे बारे थोह्ड़ा जेहा दस्सो। हां, ओह्दे बारे च में, मतलब, चेचा गल्ल करना चाहां कि ओह् मेरे आस्तै बी इक एक्सपीरियंस हा। एक्चुअली, रविंद्र जम्वाल स्कल्पचर करा करदे न, उ'नें इस्सै दी ओह् ट्रेनिंग बी उ'नें इ'यै मोल्डिंग दी गै लेई विद्या रत्न ने, तो कटिंग, स्टोन कटिंग गै कीता उ'नें बकायदा मोल्डर, मतलब ऐ बुत्त बनाना, मोल्डिंग जेह्ड़ी ऐ, उ'नें ओह्दी ट्रेनिंग रवि जम्वाल ने बड़ौदा दा गै कीती। विद्या रत्न बी बड़ौदा दे ट्रेन। तो उ'नें जिसलै इत्थै बनाने शुरू कीते, तो जम्बू लोचन दा जेह्ड़ा साढ़े च इक चला करदा था, राजपूत सभा, बिल्कुल सामनै परानी मंडी, जेह्ड़ा अजकल ते ओह् माल दुकानदारी बनी गेदी, लेकिन पैह्लें सभा गै ही। तो सभा दे अग्गें जेह्ड़ा ओह् मंदर ते कन्नै ओह् उसी बल्लें बल्लें इनक्रोच होआ करदी ही चौनी पेठें दा। तो सभा च एह् फैसला होआ कि इसी कुसै चाल्ली बचाना ऐ, तो इत्थें जाम्बू लोचन दा बुत्त इ'यां लाग्गे ते ओह्दे कन्नै अपना आप गल्ल मुक्की जाग। किश ते मंदर आह्ली भेठा गेआ उठी, बाकी आह्ला बची जाग। तो एह् गल्ल बल्लें बल्लें चला दी, चलदी रेही, लेकिन होई निं। उस कोला पैह्लें असें गैलरी ट्रांसफर कीती, आरके उत्थें, जेह्ड़ा पिंक हाल ऐ अजकल, ते हून इत्थें आई गेई आर्मी हैडक्वार्टर बिल्डिंग च, पैह्लें उत्थें शिफ्ट कीती। उत्थें शिफ्ट करने च गै एह् मेरा इन्ना गै उत्थें था कि उसी शिफ्ट करने च, क्योंकि मास्टर जी कन्नै इन्ना था, मास्टर जी बड़े परेशान हे, "भई गांधी भवन इन्नी जगह निं ऐ।" तो उत्थें तो में आखेआ, "जी, जिन्ने चिर ते नौकरी ऐ, इन्ने चिर ते नेईं, लेकिन नौकरी दे बाद अगर होई सकेआ ते I will try." तो नौकरी दे बाद कुछ चांसेस मिले, राजपूत सभा गी मेरियां कुछ सर्विसेज चाहिदियां हियां, तो में राजपूत सभा गी इस पिट्ठा थोह्ड़ा कीता। और जिसलै हून ओह् मूवमेंट, कॉमन मूवमेंट ही, ओह्दे च जम्मू दी सारी क्रीम जेह्ड़ी ऐ, ओह् शामिल होई। तो सभा दी बजाए इक नमीं सभा क्रिएट करना पेई, जम्मू महासभा। अच्छा। तो जम्मू महासभा ने ओह्दे च पुरी, एम आर पुरी थे, सरदार सोहन सिंह साहब थे, दूए थे, मतलब जम्मू दी जेह्ड़ी क्रीम थी, ओह् सैगल थे, जियोलॉजिस्ट थे, दूए त्रिये, उ'नें सारे, मतलब पूरी जम्मू दी क्रीम ओह्दे च आई दी। ओह्दी बजह कन्नै गै फिर गवर्नर रूल था उसलै चला करदा, तो थोह्ड़ा नेहा ओह् कम्म होई गेआ। लेकिन जिसलै शिफ्ट करन लगे, तो शिफ्टिंग च दिक्खेआ कि उत्थै छड़ी बसोहली पेंटिंग निं ऐ। ओह् जिन्ना समान बक्सें च बंद होंदा था जां था, ओह्दे च टेराकोटा काइन्स कोला लेइयै दूरै तक। तो then मिगी लग्गा कि एह् ते म्यूजियम, चूंकि पुलिस च जाने कन्नै मिगी इक एह् फायदा होआ कि में पूरा हिंदुस्तान दिक्खेआ। त्र'ऊं बजह कन्नै, पुलिस ड्यूटी दी बजह कन्नै, गेम्स दी बजह कन्नै ते पुलिस ड्यूटी मीट दी बजह कन्नै। इं'दे कंपीटिशन होंदे, एह्दी बजह कन्नै में तकरीबन सारियां स्टेटां इक इक दो दो बारी, ओह् मेरा अपना एह् हा भई में जित्थै बी जंदा हा, म्यूजियम ते आर्ट गैलरी जरूर दिखदा, बाकी मिगी होर कोई शौक नेईं। मिगी लग्गा कि एह् ते म्यूजियम दा सारा। तो में आखेआ, "जी, इसी ते म्यूजियम होना चाहिदा।" सैसर नमन आईएएस अफसर थे, ही गॉट, अपने आह्ले थे, और खासकर कश्मीरी अनसर थे, इस है नहीं था। उ'नें आखेआ, "जी, ठीक ऐ, होना चाहिए।" होई गेआ, अप्रूव होई गेआ। हून छड़ा ओह् लाना ऐ बोर्ड। बोर्ड लाने आस्तै एह् हिंदी च, अंग्रेजी च ते उर्दू च। में आखेआ, "जी, डोगरी च बी लिखो।" और अपने लोक, कश्मीरी ते गल्ल गै शांत, ओह् जी, उसी कु'न पढ़ग? में आखेआ, लेकिन उस बेल्ले तक में अपना, में कॉन्फिडेंस कन्नै जिसलै बी गल्ल कीती, में बिल्कुल, में एह् निं दिक्खेआ भई कु'न ऐ, कु'न नेईं। में गुलाम नबी आज़ाद कन्नै एह् मुबारक मंडी पर होई गल्ल, में आखेआ, "जी, ये तो राजाओं के महल हैं, यहाँ कोई छोले भटूरे नहीं बिकेंगे।" लेकिन उ'ऐ बिका दे न, की के अपने लोक गै। में आई गेआ बाह्र, में जी, में निं, में उस कमेटी च आं। तो में, उ'नें मन्नी लेई, उ'नें आखेआ, "ठीक है।" मैं जी, डोगरी में जो भी आएगा, जब पढ़ेगा, तो वो इतना तो पूछेगा ना, ये कौन सी भाषा है? मैं, इसी से काम हो जाएगा। सैसर, वो आईएएस अफसर बड़े, मतलब, उ'नें आखेआ, "जी, ठीक है।" डोगरी च लखोआया, लिखे, अज्ज बी लखोए दा, चला करदा, पढ़ै कोई नेईं पढ़ै, लेकिन ओह् म्यूजियम बनी गेआ। इ'यां गै जाम्बू लोचन दी जिसलै बारी आई ते अस प्लान करा करदे, तो इ'यां गै हा भई ओह् नेईं होग, नेईं। तो लेकिन मैच्योर नेईं होआ। इं'दे जेह्ड़े इत्थै म्यूनिसिपैलिटी च कमिश्नर थे, जिं'दा में नांऽ पैह्लें लेआ, हून भुल्ला करदा ऐ। तो ओह् इंटरस्ट, चक्रवर्ती, उं'दा इंटरस्ट था, ओह् चूंकि म्युनिसिपैलिटी च जिसलै लग्गे ना, ते जिसलै तुस चढ़ो ते अग्गें ओह् सुभाष दा इन्ना हारा ओह् लग्गे दा। हां, हां। ओह् मतलब, ही डिसलाइक that. उसी ओह् लग्गेआ भई एह् सुभाष कन्नै मजाक ऐ। ओह् चांह्दा हा कि सुभाष दा लाया जा इक अच्छा बुत्त। और हून रवि आई चुके दा हा, रवि ओह्दे कन्नै कम्म बी करा करदा हा। उ'नें होर बी कम्म कीते, जोरावर सिंह दा बनाया, प्रेमनाथ दा बनाया, दूए त्रिये निक्के निक्के बस्ट बनाने शुरू कीते दे हन। हून रवि कोला सुभाष दा बनवाने आस्तै हून ओह् जम्मू च लाना ऐ। He got the idea कि जाम्बू लोचन दा लोआइयै ते फ्ही बाद च उसी लोआओ। And he did that. हून जाम्बू लोचन दा जिसलै लाना हा, ते साढ़े कोल बी उ'ऐ हा कि परानी मंडी लाना। ते जिसलै मेरे कोल रातीं आए, आखन लगे, "जी, ओह्दी ड्राइंग चाहिदी ऐ।" में, "ठीक ऐ, बनागे, कदूं चाहिदी ऐ?" "जी, सवेरे मीटिंग ऐ।" में आखेआ, "जी, इसलै रातीं दे 8:30 बज्जा दे न ते सवेरे थुआढ़ी मीटिंग ऐ।" लेकिन हून चूंकि मेरे कोल पिछला था सारा, और ओह्दे कन्नै उ'नें दिनें गै एह् डिस्कवरी ऑफ इंडिया, पंडित नेहरू दी, श्याम बेनेगल दी, ओह् चला करदी ही टीवी दे उप्पर, ओह्दे च ओह् सारा आवा करदा। तो एह्दा पीरियड, ओह् सारा वर्क श्याम बेनेगल दा ऐ। ओह् जिस पीरियड च जाम्बू लोचन दा जेह्ड़ा पीरियड औंदा ऐ, ओह्दे च इं'दे अशोक बगैरा जेह्ड़े, एह् इं'दा राज चला करदा। तो जेह्ड़ी ड्रैसिस, जेह्ड़ी वैपनरी जां जो कुछ बी था, ओह् उस बेल्लै उ'नें श्याम बेनेगल ने दित्ता उ'नेंगी। में तकरीबन उस्सै गी लेआ, सिर्फ डोगरा फीचर कीते। अच्छा, में बनाई दित्ता। हां, उ'नें ते चाहिदा हा, उ'नें ड्राइंग चाहिदी ही छड़ी, उ'नें दूए दिन ओह् अप्रूव बी होई गेई। लेकिन ड्राइंग जेह्ड़ी बनी दी ऐ, ओह् परानी मंडी आह्ले उस दी। अच्छा। ओह्दी, मतलब, साढ़े च बड़ी, साढ़े लोकें च ओह्कड़ी अप्रोच गै नेईं ना। साढ़े च एस्थैटिक अज्ज बी निं ऐ। हून तुस लैंड यूज प्लान गी टोटली इग्नोर करा दे। ड्राइंग बनी उत्थों दी ते फिक्सचर करवाया तुसें रणवीरेश्वर मंदर दे सामनै, ओह् एड्डी बड्डी, जिसलै ओह् पिछली बैकग्राउंड आई, थोह्ड़ा पूरा लैंड यूज प्लान खत्म होई गेआ। जिसलै में दिक्खेआ ते में आखेआ, "जी, एह् ते नेईं, में ते अप्रूव नहीं करता इसी, क्योंकि एह्दी बैकग्राउंड नहीं, हम पीछे वो त्रिकटा बना देंगे।" ओह् रवि पुच्छेआ, में आखेआ, "ओए, एह् ते ठीक ऐ सारे, लेकिन तू ते आर्टिस्ट ऐ।" उ'नें आखेआ, "मिगी पैसे कन्नै मतलब ऐ, एह् जि'यां आखा दे न में करना।" तो उ'नें ओह् करी दित्ता, बनी गेआ, ओह् लग्गी गेआ। मिगी ते एह् बी निं पता भई ओह् उत्थै जेह्ड़ी प्लेट लग्गी दी ऐ, मिगी कोई 6 म्हीने बाद कुसै ने सनाया भई उस प्लेटै च तेरा बी नांऽ ऐ। तो लेकिन ओह्दे लग्गने दे बाद अज्ज इनागुरेशन होई, सवेरे गै हिस्ट्री डिपार्टमेंट, ओह् कपूर साहब थे, एम.एल. कपूर, सुखदेव सिंह चाड़क भी थे, अजें जिंदा थे, कि ये जो है जाम्बू लोचन, ये तो हिस्ट्री में कहीं स्टैंड नहीं करता। दूए दिन कश्मीर टाइम एक्सेलसियर च आई है। इंस्टॉलेशन के बाद? हाँ, कि जाम्बू लोचन तो कहीं स्टैंड ही नहीं करता है हिस्ट्री में, तो इसका नाम भी कहीं नहीं। चक्रवर्ती साहब आए इत्थै, मेरे कोल दो त्रै बारी आए, इक बारी उं'दी मिसेज बी I. Chakraborty साहब आखदे न, सद्देआ भी टैलीफोन, "आओ।" जम्वाल आखियै, "नहीं, ये क्या है?" में पढ़े उसलै, उसलै अजें इत्थै अखबार शखबार मेरे कोल बड़ी घट्ट औंदी ही, लेकिन जिसलै में पढ़ेआ, में आखेआ, "कोई बात नहीं, इसका जवाब मैं दूंगा।" हून चूंकि में ते रवि नहीं था ना, मेरा ते राइटिंग डिपार्टमेंट पूरा, में डोगरी दी मूवमेंट कन्नै जुड़े दा। तो साढ़े इक प्रोफेसर थे गौरी शंकर, लाहौर यूनिवर्सिटी च। उ'नें इक लेख लिखे दा था। ओह् साढ़ी जिसलै पैह्ली डोगरी राइटर कॉन्फ्रेंस होई दिल्ली, ओह्दे च ओह् लेख छपे दा। ओह्दे च जाम्बू लोचन दा जिक्र था ते ओह्दा पीरियड बी दित्ते दा था। उस पीरियड कन्नै गै ते में ओह्दी ड्राइंग कीती दी। ओह् मेरे कोल था इक, उसी लेआ ते दंत कथा साढ़े स्कूलें च पढ़ाया गेआ। असेंगी अज्ज तक एह् दस्सेआ गेआ कि जम्बू जाम्बू लोचन ने बसाया ऐ। एह् ते साढ़ी ट्रेडिशन च, साढ़ी संस्कृति च शामल ऐ, लेकिन इसदा रिसर्च दा एह् प्रूफ ऐ, एह् एह्दा पीरियड ऐ। और फिर राजपाट जेह्ड़े, जि'नें राजपाट, जि'नें इं'दी वंशावली बनाई दी, डोगरा राजपूत, जि'नें अयोध्या कन्नै जाई मिले दा, सूर्यवंशी, उस राजवंशी, उस राजवली, वंशावली च कोई जाम्बू लोचन, बाहू लोचन दो ऐ स्टैंड करदे। में ओह् बी पेश कीता, ओह् बी पेश कीता। फिर में लिखेआ बकायदा, छपेआ दूए दिन, ओह्दे बाद मामला ठप होई। मतलब ऐ, तुसें गी जनरल नॉलेज बड़ी चाहिदी कोई बी कम्म करने आस्तै। लिखने च इ'यै, तुस अगर इ'यै कम्म करा दे, एह् बी इक साइंस ऐ ना। एह्दे च बी किन्ने अच्छे कोला अच्छे जा करदे न, अज्ज उं'दी कीमत ऐ। तो टीवी चैनलें पर दिक्खो ना, जेह्ड़े लोक आए न, they have calibre. उं'दे बोलने दा ढंग, उं'दी पेश करने दा ढंग, और उं'दे च बी फिर कंपीटिशन। बोला करदे न, थुआढ़े सामनै आवा करदे न। तो कोई एह्दी कोई ओह् है निं, sky is the limit. इस पेशे च बी कोई लिमिट निं ऐ। एह् ते थुआढ़े पर ऐ कि तुस कुत्थै तक जाई सकदे ओ। में उ'ऐ कीता कि में जित्थै तक जाई सकदा हा, में उ'ऐ लिखेआ। में उन्ना गै कि में जित्थै तक जाई सकूं, मी कोई रोकने आह्ला निं। लेकिन एह् ऐ कि पैर मेरे जमीन पर होने चाहिदे। अगर तुस सिर्फ ब्हाऊ च उड़गे ओ, तां फ्ही मुश्कल ऐ, फिर नेईं। ओह् में जमीन निं छोड़ी। मतलब, पुलिस दी 32 साल नौकरी कीती ते पुलिस दा कम्म पूरा कीता। अपने अफसरें गी कदें शिकायत दा मौका निं दित्ता। में, मतलब, फरवरी च रिटायर होआ करदा था ते 26 जनवरी गी मी पुलिस मैडल अनाउंस होआ, 32 साल बाद। As a deputy superintendent. हाँ, एज ए पुलिस मेरिटोरियस सर्विस, राष्ट्रपति पुलिस मैडल। ते सभरवाल थे उस बेल्लै डीजी श्रीनगर, उ'नें टैलीफोन कीता, आए, इत्थें आए दे मेरे कोल बी, "जम्वाल, आप आ जाओ श्रीनगर।" मैं, "जी, मैं श्रीनगर नहीं आऊँगा, मैंने मुश्किल से श्रीनगर से खलासी कराई, अब नहीं आऊँगा।" तो, "नहीं, मैं आपको बाई एयर का वो दे देता हूँ, कोई बात नहीं।" मैं, "नहीं, वो नहीं बात है, मैं बाई एयर आऊँ या गाड़ी में आऊँ या किस में आऊँ।" मैं ये प्रेसिडेंट पुलिस मेडल श्रीनगर में लेना ही नहीं चाहता, जम्मू में लूँगा। मेरे अपने लोग हैं, उनको पता चलेगा कि हाँ, जम्वाल को पुलिस मेडल मिला। फिर चुप होई गेआ। और फिर में ओह् मैडल जगमोहन साहब कोला इत्थै गै लैता, 26 जनवरी। मतलब ऐ, थुआढ़े च सोच बी चाहिदी उस ढंग दी। मतलब, मी उ'नें सद्देआ ते में दौड़ी गेआ। मेरे कन्नै, में फैसले उस ढंग कन्नै निं कीते। फैसले उस ढंग कन्नै गै कीते कि जेह्दे कन्नै मेरी प्रस्टीज, मेरी कम्युनिटी दी, मेरी धरती दी बनी दी र'वै। सवाल क्या है? कुछ बात है कि हस्ती मिटती नहीं हमारी, सदियों रहा है दुश्मन अहले ज़मां हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा। और यही इकबाल पहले आदमी थे जो पाकिस्तान भाग गए।